गले थौं ला सुयां मवाः। ज्वजलपा, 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 ज्वजलपा। थौं च्यान्हु दत। झीसं च्यान्हु न्ह्यवंनिसें म्हिगः न्हय्न्हु तक झीसं नेपाल लिपिया थीथी खँ सय्कागु जुल। म्हिगः न्हय्न्हु तक झीसं नेपाल लिपिया थीथी खँ सय्का। म्हिगः तक दुने गुलि नं सय्का थ्यंमथ्यं नेपाल लिपि क्वचा क्वचा थें जुल धकाः धाःसां ज्यू। थौं स्यनेमाःगु ला अथे छुं दु थें ला मताः खला। मुक्कं खँ धयागु ला छु धाःसां छिकपिनिगु कुतलय् जक आः लिधनीगु जुल। आः छिकपिन्सं गुलि कुतः यानादिल, गुलि अप्वः कुतः यानादिल, गुलि आखः अप्वः च्वयादिल, उलि हे छिकपिं सइगु खः। जि स्यनीम्हय्सियां स्यनेमाःगु दक्वं स्यनेकने याये धुना थें च्वं। अथे खःसां नं आः छुं छुं खँ भचा स्यनेकने याये ल्यं दनिगु खँ व छु दु ले धकाः धायेबलय् गथे कि झीसं म्हिगः ल्याःया खँ स्यना नि। गथे छि धकाः धया, नसि धकाः धया, स्वं धकाः धया, पि धकाः धया, न्या धकाः धया, खु धकाः धया, न्हस धकाः धया, च्या धकाः, गु, अले अनं वयाः साना धकाः झीसं थ्व 10यात साना धकाः जिं गनं मच्वइ ला, साना धकाः मच्वल थें च्वं खला। व साना धकाः छगू च्वयेमाःगु का, का जिं थौं च्वयाबी का। 10यात झीसं साना धकाः धाइ खला, साना धकाः धाइ। आः थ्व धुंकाः झीसं चाहिँ 11यात छु धायेबलय्, 12यात छु धायेबलय्, आः झीसं ल्याः मेगु कथं धायेगु धाःसा 11, 12, मला, छुं नं गु कथं कायेमाः धाःसा, अथवा 16, 12 धकाः धायेगु, अथे चाहिँ 11, 12 धकाः धायेगु, उजोगु ला झीसं धाइच्वंगु नं दु जुइ, धाये नं सः जुइ। तर ल्याः कथं वनेबलय् उकियात गय् यानाः धायेमाल ले? ल्याः कथं वनेबलय् उकियात गय् यानाः धायेमाल ले? 11यात झीसं गथे धाइ? 11 धकाः धायेबलय् ला व ला गु, छुं नं वस्तु वा वस्तु वल कि तिनि गु धइगु जुल। अथे 12 धकाः धाल धाःसा व नं चाहिँ छगू वस्तु वये धुंकाः तिनि व 12 धकाः धायेगु जुइ। अय्जूगुलिं व धायेगु गय् धइगु नं थौं भचा झीसं थ्व सय्के त्यनागु जुल खला। अथे जूगुलिं आः छिकपिं सकलें थःथःगु च्वसा, कापि, अले मेमेगु आः छु छु माः न्ह्यःने तयाः च्वनाच्वनादिसँ। अले मेगु छिकपिन्सं होमवर्क छ्वयादीगु दु, जिं फछिं फतले गुलि फु उलि अप्वः जिं सकसिगु होमवर्क स्वयाः जिं उकियात मगाः मचाः जूगु थासय् मगाः मचाःगु स्वयाः भिंकाः नं छिकपिन्त थथे यानादिसँ, अथे यानादिसँ धकाः जिं लिसः नं बियाहयागु दु। अथे खःसां नं व जिं धयाथें नि, जितः व मेसेन्जरय् छ्वइबलय्, उखें थुखें छ्वइबलय् गबलें गन, गबलें गन जि मालेमाः। अय्जूगुलिं बरु जिगु टाइमलाइनय् छिकपिन्सं पोस्ट यानादिसँ, दकलय् बांलाःगु व जुइ। छिकपिनिगु छुं नं होमवर्क दुसा उकी पोस्ट यानादिसँ। अले जितः मालेत नं अःपुइ। अले अथे यायेगु धइगु हानं मेगु छगू छु जुइ धाःसा, जि लिपि गुथिया पासापिसं नं व स्वये खनी जुल, छिकपिन्सं यानादीगु गय् च्वं गथे च्वं धकाः। अले उकिया लिसलिसें अले मेगु छु धाःसा छि सु धइगु नं सकसियां खनीगु जुल खला। मेसेन्जरय् जक छ्वयल कि जिं जक म्हसिल का छितः, मेपिं सकसियां ला म्हसी मखुत। अय्जूगुलिं आः छिं सय्के च्वनादीगु अथवा छि छेँजःपिन्सं सय्के च्वनादीगु दक्वं दक्वं उकथं छ्वयादिल धाःसा अःपुइ। अले आः झीसं म्हिगः तक न्हय्न्हु क्लास काये धुन, न्हय्न्हु तक झीसं थ्व सय्के धुनागु जुल। न्हय्न्हुया भिडियो नं जिगु टाइमलाइनय्, जिगु छु धाइ, फेसबुक पेजय् वन धाःसा न्हय्न्हु न्ह्यवंनिसें मालादिल धाःसा उकी दु। मला मार्च 24 अथे धइगु 24 तारिखंनिसें झीसं थ्व ज्याझ्वः यानागु खः। अय्जूगुलिं अबलय्निसेंया थ्व ज्याझ्वः थ्व थन दु। अय्जूगुलिं व छकः नं छिकपिन्सं स्वयादिसँ, गुलिं नं त्वःफिगु दुपिन्सं व छकः स्वयादिसँ, व स्वयाः मगाः मचाःगु छुं दःसा व नं स्वयादिसँ। म्हिगः छगू आखः छु जुल? म्हिगः छुं जुल ला? म्हिगः छगः आखः स्यनाबलय् भतिचा जि थः हे नं आः व अय् कथं आखः झीसं च्वइ मच्वनागु जूगु जुयाः व आखः स्यनाबलय् भतिचा द्वंगु खनी। द्वंगु धकाः अथे द्वंगु हे थ्यंक ला धाये मजिल होला, तर अथे खःसां नं अथे यानाः मच्वइगु पति जिं च्वये लात खनी का। गबलें गबलें जुइ का, जि नं मनू हे खः, मनू जूसेंलि भचा भचा मद्वनी धइगु ला जुइ हे मखु। आखः सल धायेवं तुं स्यनीम्ह सयेमाः धइगु नं ला मरु। मखु ला, स्यनीम्हय्सिनं नं गबलें गबलें द्वंके यः। अथे चाहिँ जिं नं म्हिगः द्वंके लात खनी। व द्वंके लाःगु मेगु मखसे, द्वंके लाःगु आखः छु ले धकाः धाल धाःसा जिं थन हे च्वयाबी। व द्वंके लाःगु आखः चाहिँ थन खने दु ला। द्वंके लाःगु आखः चाहिँ थ्व का। द्वंगु धकाः अपाय्सकं द्वंगु थ्यंक मखु। थ्व च्वइबलय् छगू छु द्वने ले धकाः धाःसा म्हिगः जिं छु याये लात ले धकाः धायेबलय् न्हापालाक थन यँ च्वया हला, यँ च्वया। अले लिपा थुकित थन म्हुतुप्वाः थन जूलिं जिं थुकित यो चिना। यो चिने धुंकाः आः जिं छु याना ले धायेबलय् थ्व ल्हाः थय्‌क हयाः हानं थ्यक्क थ्यक्क याना मखु ला। अले हानं थुकी जिं जनी थय्‌क तया। धायेबलय् थन निद्वः थें थय् खने दत। थ्व छद्वः, थन छद्वः हला। अय्‌जूगुलिं थुकी चाहिँ अथे मयासें छिकपिन्सं छु यानादिसँ धाःसा जनी चाहिँ थ्वया तयादिसँ। अले थ्व जनी दु थासं हे थ्व थ्यक्क यानाः यानादिसँ। हला, थ्व जनी दु थासं थ्व थ्यक्क यानाः यानादिसँ। जिं म्हिगः यानागु चाहिँ, म्हिगः यानागु थय् हला, अथे जूगुलिं आः थ्व मिलय् मजू थ्यंक नं मखु। थ्यक्क यानाः यानागु जुल म्हिगः, अले थय् हानं जनी तया। अय्‌जूगुलिं थ्व निद्वः निद्वः दु थें च्वन, निगू निगू जनी चिनातः थें च्वन मखु ला। अथे जूगु जुयाः थ्व निगू जनी धकाः मयासें बरु थन हे झीसं चाहिँ, थ्व थन चाहिँ छगू जक जनी तया, अले व जनीया थासं हे थय् यानाः हयादिसँ। थ्व चाहिँ बांलाइ थें च्वन का। अय्‌जूगुलिं थ्व च्वयादी मते। थ्व च्वयादी मते। अच्छा, थ्व आखः काचाक्क च्वये म्वाःगु जूलिं जिं नं ल्वःमना च्वनीगु का। मखु ला, अले हानं मेगु छता खँ जिं धयाच्वने नि, जि सुनानं स्यनाः यानाः सय्‌काम्ह नं मखु, तर स्यंपिं नं जितः यक्व दुगु जूलिं नं, जि बांलाक क्लासय् च्वनाः थय् नोट थें छिकपिन्सं थौं गुगु सय्‌का च्वनादीगु दु, कापी न्ह्यःने तयाः अथे यानाः सय्‌कू थें जिके अज्याःगु नं छुं दुगु मखु। अय्‌जूगुलिं नं जि अपाय्‌सकं स्यने सःगु थ्यंक नं मखुत का। अय्‌सां नं गुलि सः उलि स्यनाच्वनागु जुल। अय् धइगु कोरोनायात छ्यलाच्वनागु जक जुल का। कोरोना बिस्के फःसा ला ज्यू खः थय् यानाः छ्यला हला। आः थौं झीसं छु याये ले धकाः धाल धाःसा, छिकपिनिगु छुं दःसा छकः जिं स्वये, छुं, थुलि म्हिगः तकया खँ का, म्हिगः तकया खँय्, छिकपिनिगु छुं मथूगु वा अझ छुं दःसा छकः जिं स्वये। थन सुनानं छुं मेसेज च्वयादीगु दु ला छकः स्वये। सरस्वती गय् यानाः च्वयेगु कंसाकार ऋजुल, अले रु गय् यानाः च्वयेगु कृष्णा मानन्धर, जि नं वया दाइ। सरस्वती गय् यानाः च्वयेगु, रु गय् यानाः च्वयेगु धकाः न्यनादिल। सरस्वती गय् यानाः च्वयेगु, रु गय् यानाः, आः थ्व लिकाना स्वये का नि साथी। साना धकाः थन च्वयादीगु खनी का। साना धकाः थन च्वयादीगु दु। सरस्वती गय् यानाः च्वयेगु, अले रु गय् यानाः च्वयेगु धकाः न्यनादिल। थ्व आखः ला उखुन्हु उखुन्हु स्यने धुनागु आखः खः। सरस्वती च्वयेबलय् दकलय् न्हापां झीसं सरस्वती च्वयेगु धइगु ससुद्यः, मखु ला, झीगु निंतिं ससुद्यः जुल नि। थ्व यक्व हे हानं अथे याकन भतिचा क्यामेरा क्वय् क्वकाय् खला। थ्व यक्व च्वये फ्वंगु थें खने दत का। सरस्वती च्वयेबलय् स झीसं च्वये माल। सयात ठ्याक्क यानाः यायेगु धकाः धयाधुन। स। अनं वयाः र च्वयादिसँ। र च्वयादिसँ। उखुन्हु स आखलय् व चिंकौ दु नि सा, व चिंकौ गय् ल्वःमन ला कि छु ला? थ्व स बच्छि च्वल। अले लिपा थन ठ्याक्क र चिंकादिसँ। अनं वयाः थ्व ध्वः सालादिसँ। ह्रस्व खःसा थ्व ध्वः साली, दीर्घ खःसा उखे ल्यूने व यायेगु मखु ला। सरस्वती। आः थ्व जुल। आः थुकी छिं सरस्वती। आः रु गय् यानाः च्वयेगु धकाः वल, र आखलय् रु च्वयेगु धइगु निगू कथं दु धकाः जिं धयाधुन। छगू थ्व पुलांगु कथं चाहिँ झीसं थथे यानाः र च्वये धुंकाः थुकी हे ल्यूने ठ्याक्क यानाः रु च्वयेगु। हला। मेगु धइगु थ्व रु धइगु म्वःदुगु आखः जुल। अथे हे थ्व ठ्याक्कयात थुकियात झीसं दीर्घ रु च्वयेबलय् थ्व ठ्याक्क ग्वः खने दय्क थथे यानाः रु च्वयेगु, थ्व ह्वः दय्क थ्व छगू जुल। आः थौंकन्हय् झीसं स्यनाच्वनागु रु धइगु थथे खः धकाः धायेधुन। उखुन्हु धायेधुनागु खः। छगू चाहिँ झीसं ठ्याक्क यानाः ह्रस्व रु, थ्व रु, थ्व रु छगू हे जुल। अले मेगु धइगु थ्व थुकियात ठ्याक्क ग्वः खने दय्क तयाः रु। थ्व रु, थ्व रु छगू हे जुल। हला। थ्व रु, थ्व रु छगू हे जुल। थथे यानाः झीसं च्वय् सय्के माल। आः मेगु छुं, मेगु छुं, काष्ठमण्डप गथे यानाः च्वयेगु छकः स्यनादिसँ। श्रूयती गथे यानाः च्वयेगु, काष्ठमण्डप गथे यानाः च्वयेगु। आः काष्ठमण्डप च्वयेबलय् झीसं न्हापालाक का हे च्वये माल। आः भतिचा आखः चिचिचा ग्वयाः ने। का जुल। आः स न्हापालाक च्वये माल, स। थ्व स च्वल। अले थुकी झीसं ठ चिने माल। आः ठ धइगु झीगु थन म्वःमदुगु आखः। थ्व ठ्याक्क यानाः झीसं थथे चिने माल। अले आः थ्व काष्ठ जुल, अले म च्वये माल। म च्वल। आः मण्डप च्वयेबलय् झीसं छु ण न्हापालाक च्वये माल। खला, ण न्हापालाक च्वये माल। अले ड गयोपति ड, च्वय् थीकाः नवाइपति ड, मला, च्वय् थक्वाय् थीकाः नवाइपति ड जूलिं झीसं व ड ठ्याक्क यानाः च्वये माल। अले आः प, काष्ठमण्डप। थुलि च्वल खला। आः थ्व जुल। आः थुकी चाहिँ म्वः गन तये व म्वः गन मतये धइगु खँ वइ। आः थ्व थन ठ चाहिँ ठ धइगु आखः म्वःमदुगु आखः क्वय् वल। क्वय् वःगु जुयाः थन झीसं छु तये माल? न्ह्यःने छु वल? झीगु म्वः दुगु आखः वल। थ्व स धइगु म्वः दुगु आखः जुल। अय्जूगुलिं झीसं थुकियात म्वः तये जिल। आः म धइगु ला म्वः दुगु हे आखः जुल। आः थन चाहिँ म्वः तये वल कि मतये धइगु खँ वइ। थ्व ण धइगुपति चाहिँ झीगु छु आखः? म्वः मदुगु आखः। थ्व धाःसा म्वः दुगु आखः। तर न्ह्यःने च्वय्, न्ह्यःने छु आखः वःगु जुल? ण वःगु जुल। अय्जूगुलिं थुकी म्वः मतसे झीसं थन थथे यानाः म्वः तये माल। अय् आः थ्व छगः त्वःताः झीसं म्वः मतसे त्वःताः थथे यानाः च्वये माल। अथे मेगु छु धकाः धयादीगु? श्रोतुमायान्ति सर्वे, अध्यक्ष छकः च्वय् बियादिसँ, अध्यक्ष। अनं वयाः श्रूयती धकाः धाः, मला, श्रूयती धकाः धाः। श्रूयती। आः श्रूयती धइगु चाहिँ झीगु छु आखः ले धकाः धायेबलय् जिं उखुन्हु धायेधुन नि, देवनागरी थ्व श्र धाःगुपति व झीगु थ्व स धाःगुपति, थ्व श्र धाःगु छगू हे खः धकाः धायेधुन नि जिं। मखु ला? जिं धायेधुन नि, थ्व आखः गुकथं छगू हे कथं खः ले धकाः धाल धाःसा, थ्व आखलय् झीसं थथे यानाः च्वइदिसँ ले। थ्व आखःयात थथे यानाः च्वइदिसँ। अले थुलि चाहिँ छिं तपुनादिसँ, थुलि चाहिँ तपुनादिसँ। थुलि तपुनादिल धाल धाःसा थ्व हे आखः जूवल मखु ला। अले थन ठ्याक्क श्र तइतःगु जुल मखु ला। खला, अय्जूगुलिं थ्व छगू हे आखः खः। अय्जूगुलिं श्रूयती धकाः च्वयेबलय् झीसं गय् यानाः च्वये माल ले धायेबलय् स च्वये माल, स च्वल। अले थन र चिंकल, आः ह्रस्व खःसा झीसं श्रु धइगु झीसं पुलांगु कथं च्वयेबलय् न्ह्यःने थथे यानाः च्वये ज्यूगु जुल। श्रु, मखु ला? श्रु, अले थ्व उकार तयेबलय् नं, आः थ्व पुलांगु आखलय् चाहिँ थ्व गुतु भुसुया उकार तयेबलय् मखु ला? थ्व जुल, थ्व पुलांगु कथं तयेपति जुल, श्रु, य, ज्यू, अले ति। मखु ला? थ्व श्रूयती धकाः थ्व जुल। अनं वयाः आः मेगु छु, मेगु छु धाल, श्रोतुमायान्ति सर्वे धकाः धाल। आः श्रोतुमायान्ति सर्वे धइगु नं थ्व हे खः। श्रो च्वये माल धाल धाःसा झीसं ठ्याक्क यानाः च्वये माल। श्रो, आः थ्व न्ह्यःने तइदिसँ वा ल्यूने तइदिसँ, थौंकन्हय् कथं यानादिसँ ले का। थ्व नं अथे यानाः श्रोतु, श्रोतु, मा, या, ति। न न्हापालाक वइगु जुल, अले त वइगु जूगुलिं न्हापालाक ठ्याक्क न च्वया, अले थुकी ठ्याक्क त यानादिसँ। श्रोतुमायान्ति। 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 आः सर्वे धकाः च्वये माल धाल धाःसा, सर्वे धकाः च्वये माल धाःसा, बल कि व, व थें च्वं। सर्वे। एकार नं दुगुलिं अले रेफ तयेगु। एकार नं दुगुलिं थन रेफ तयेबलय् थथे याना तयेगु। न्हापालाक एकार च्वल, अले लिपा ठ्याक्क रेफ तयेगु, खला। अनं वया मेगु आः उत्तम धकाः च्वयेगु धकाः वल, मखु ला। सम्पत्ति गथे गय् याना च्वयेगु, रु छकः हाकनं च्वयादिसँ, रु छकः हाकनं च्वयादिसँ। मखु, रु थन च्वये धुन जिं, रु छकः हाकनं च्वयाच्वने मखुत। सम्पत्ति धकाः गय् याना च्वयेगु धकाः धाल। आः सम्पत्ति नं अथे स जुल, स जुल। म न्हापालाक च्वये माल, म च्वये माल। मया म्हुतुप्वाः झीगु थन दु, मया म्हुतुप्वाः थन दुगुलिं थन हे झीसं प च्वये माल, सम्प जुल। अले ति, सम्पत्ति धकाः चाहिँ धयागु पति ति धकाः झीसं भचा उकित छु धाये, भचा बः बियाः नवायेगु खत धाल धाःसा, मखु ला, उके निगः त दुगुलिं अय् धकाः धायेत्यनागु खःसा झीसं छु याये माले धायेबलय् सम्पत्ति धकाः च्वयेबलय् न्हापालाक झीगु थ्व त च्वये माल, न्ह्यःनेगु त, अले लिपा त आखलय् त चिनेगु थ्व च्वये माल, हला, सम्पत्ति। झीसं थथे याना च्वयेगु। सम्पत्ति। थ्व त चाहिँ निगः जुयाः बः बीगुलिं, थय् त च्वयेगु खःसा, थय् त च्वयेगु खःसा, थथे याना ति धकाः च्वयेगु खःसा, थथे याना च्वये माल। मला, आः अन थन चाहिँ न्हाचः उत्तम धकाः च्वयेगु धकाः धाल। उत्तम धयागु नं आः झीसं चाहिँ छु धाःसा, उत्तम धयागु निगः त दुगुपति आखः जुल, उ जुल। अले झीसं उत्तम। उत्तम धकाः थथे याना च्वये माल। हला। आः मेगु छु दु? ग्रेट जब पासा भावना। भ्वाभः, भ्वाभः धकाः च्वये, भावना धकाः ब्वनाच्वना का। भ्वाभः, भ्वाभः, मखु ला, भ्वाभः। भ आखलय् व चिंकाः हाकनं भ तयेगु। अय् धइगु छु ले धकाः धायेबलय् भ्वा धकाः च्वयेबलय् झीसं गय् याना च्वये माल। भ्वा धइगु झीसं भू च्वयेबलय् झीसं थथे याना च्वयेगु जूलिं न्हापालाक ठ्याक्क याना थुकी चाहिँ भ छिकपिन्सं च्वये सःगु जुल। भ थथे याना च्वल, अले उकित चाहिँ झीसं थन व तइबलय् भ्व जुल। आः भ्वा याये माल धाःसा थुके आकार तइबलय् झीसं, आः भ्वाभः याये माल धाःसा भ जक जुल नि व। भू ला मखुत नि। भू मखु जूलिं झीसं भ छु याये माल? भ, भ हे च्वये माल। मखु ला? झीसं भ, भ हे च्वये माल। आः भ्वाभः धकाः धायेबलय् झीसं छु दइ धकाः धाःसा, थ्व भ धकाः झीसं ताःहाकय्क नवाइगु जूलिं थुकी छु दु? लिफुति दु। मखु ला? लिफुति दुगु जुयाः झीसं थन ठ्याक्क याना लिफुति तयाबी माल। भ्वाभः धकाः झीसं याना च्वये माल। अले थौं आः छु धाइ, छिकपिन्सं होमवर्क याना हइदीपिन्सं नं, गुलिस्यां जिगु नां फलाना, जिगु थन, जि थथे धकाः नं च्वया हइदीगु दु। मला, आः छम्हेस्यां ला अमर तुलाधर जुं चाहिँ खः थें च्वं। वय्कलं ला सम्पादकयात पौ च्वये थें हे झीगु थ्व वडा वनेबलय् गु छगू समस्या झीत जुयाच्वंगु दु, गथे कि झीसं नेपाल भाषां अन महानगरपालिका, येँ महानगरपालिका, यल महानगरपालिका, अन वया चाहिँ ख्वप जुल, थन थन थीथी थासय् महानगरपालिकां नेपाल भाषां नं झीसं ज्याखँ याये ज्यू धकाः धाये धुंकूसेंलि झीसं आः पौ बीबलय् झीसं छुं नं झीगु खँ तयेबलय् नेपाल भाषां तये ज्यू धकाः जुइ धुंकल। अय्जूगुलिं झीसं अन पौ ब्यू वनेबलय् अन वडाय् च्वंपिं वडा सचिवपिं जुइमा वा मेमेपिं कर्मचारीत गुपिं नेपाल भाषा मसःपिं खः अथवा गुपिं नेवाः मखुपिं खः, वय्कःपिन्सं क्षमा यानादिसँ, थ्व जिमिसं मथुल, छिकपिन्सं चाहिँ खँय् भाषां च्वयादिसँ ले धकाः गु धाइच्वंगु खः। व खँयात कयाः वय्कलं चाहिँ सम्पादकयात पौ थें यानाः च्वयादिल। मखु ला, थथे मजूसा ज्यू। झीसं अन निवेदन ब्यू वनेबलय् अथवा झीसं छुं नं भ्वं तः वनेबलय् झीगु थःगु भाषां तये दत धाल धाःसा व भाषाया छ्यलाबुला नं जुइ धकाः वय्कलं धयादिल। अय्जूगुलिं थ्व खँयात वडा अध्यक्षपिन्सं बिचाः यानादी माल धकाः। थ्व वडा अध्यक्ष जक मखु, थ्व खँयात मेयर भाजुपिन्सं नं बिचाः यानादी माल। छाय् धकाः धाल धाःसा अन च्वंपिं गुपिं कर्मचारी खः, गुपिन्सं नेपाल भाषा मसःगु खः, वय्कःपिन्त नेपाल भाषा बरु स्यनेगु, नेपाल लिपि स्यनेगु थुजोगु ग्वसाः ग्वयादिल धाल धाःसा नेपाल लिपि गुथि न्ह्याबलें तयार दु। मखु ला, वय्कःपिन्सं ग्वसाः ग्वयादिसँ, स्यनाबी, भाय् नं स्यनाबी, लिपि नं स्यनाबी। अले अथे जुल धाःसा छिकपिं झी सकलें का, झी सकल स्वनिगःमिपिं नेवाःत थःगु भाषां अन छुं नं भ्वं तः वने माल धाल धाःसा छुं नं कथंया पंगः वइगु खने मन्त का। अय्‌जूगुलिं आः व छगू झी मेयर भाजुयात इनाप का, येँ महानगरपालिकाया यल, ख्वप, किपू, थाय्‌थासय् च्वंगु महानगरपालिका, उपमहानगरपालिका अथवा नगरपालिकाया मेयर भाजुपिन्त इनाप यानाच्वना कि अन च्वंपिं कर्मचारीतय्‌त झीसं नेपाल भाषा स्यनाबियादिसँ। थ्व आःयात चाहिँ थ्व स्वनिगलय् दुने च्वंपिं मेयरपिन्त नं थ्व छगू इनाप जुल का। नेपाल भाषा स्यनाबियादिसँ, नेपाल लिपि स्यनाबियादिसँ। आः जिमि ला गय् धाःसा लिपि गुथिं थौंकन्हय् येँ महानगरपालिकालिसे जानाः छगू छता निता ज्याखँ याये धुनागु दु। अले जिमिसं ला अन नेपाल लिपिं हे पौ ब्यू का। नेपाल लिपिं हे च्वया ब्यू, टाइप याना बीगु। अले मथुइ धकाः हाकनं उकित, नेपाल लिपि ला मसय् फु नि, मथुइ धकाः अले उकित हानं देवनागरी लिपिं च्वया बीगु, तर व नेवाः भाषां बीगु का। अले अथे यायेबलय् अन छम्ह निम्ह कर्मचारीतय्‌सं मधाःगु नं मखु, जिमिसं मथुल धकाः धाल। अले जिमिसं छु धाइ धाःसा, मथूगु समस्या छिगु खः, मला, छिं थुइके मफुगु धइगु छिं थ्व भाय् मसःगुलिं ला खः हे खत। आः नगरपालिकां जिमित अधिकार बी धुंकल, छिकपिन्सं चाहिँ नेवाः भाषां नं खँ तये ज्यू धकाः धाये धुंकूसेंलि व अधिकार ला जिमिसं छ्यले माल। आः बरु छिकपिन्सं चाहिँ छु धाःसा जिमित थ्व समस्या वल, जिमित चाहिँ थथे नेवाः भाषां जक पौ बी हल, नेवाः भाषां जक खँ ल्हाइपिं वल, अय्‌जूगुलिं जिमित नेवाः भाय् स्यने माल धकाः छिकपिन्सं मेयरयात धाये माल धकाः वय्‌कःपिन्त धाइ थका का। अले वय्‌कःपिन्सं वासि वासि न्हिलाः भाय् धइबलय् जिमिसं नं सय्‌के न्ह्याये न्ह्याये धकाः धाइदी का। अय्‌जूगुलिं आः थ्व खँयात भचा मेयरपिन्सं बिचाः यानाबियादीसा बांलाः थें च्वं। स्यनाबियादिसँ, जिपिं स्यनेत अन छुं लिपि स्यनेमाल धाःसा, भाय् स्यनेमाल धाःसा जिपिं तयार दु। का थ्व धुंकाः आः मेगु, उकथं छिकपिन्सं च्वइदिल धकाः जिं धायेत्यनागु खः हला। अय्‌जूगुलिं व छु धाइ, जि नेवाः सञ्जीव, वय्‌कलं ला, छु धाइ, वय्‌कः श्रोतुमायान्ति सर्वे धकाः व गुँला पतिकं सुथ न्हापां दनाः स्वयम्भुइ वनेबलय् व ब्वनेगु तुतःया दकलय् न्हापांगु ब्व, व तुतःया छहाकः चाहिँ वय्‌कलं च्वया छ्वयादिल। व संस्कृतं च्वयेगु छगू चाहिँ झीत छु लबः दइ ले धकाः धाःसा संस्कृतय् थेव थेव आखः यक्व दु का। चिना आखः, व चिना आखः, आखः स्वयेगु अयो यक्व दुगु जूलिं झीसं चाहिँ संस्कृतया अप्वः छ्यला बियादिल धाल धाःसा बांलाइ थें च्वं का। सय्‌केगु निंतिं, आखः सय्‌केगु निंतिं संस्कृतया श्लोक जुल, संस्कृतया मन्त्र जुल, अजोगु च्वयादिल धाःसा बांलाइ का। अले मेगु आः थन छु वइच्वंगु दु? भ्वाभः, भ्वाभः धकाः जिं च्वयाबी धुन नि, मखु ला, भ्वाभः धकाः थन च्वयाबी धुन। ह्यान्डिक्राफ्ट गथे यानाः च्वयेगु, बुंगमती, बुंगया ला ह्यान्डिक्राफ्ट यक्व हे ज्या दु, अय्‌जूगुलिं ह्यान्डिक्राफ्ट धकाः आः गुकथं ह्यान्डिक्राफ्ट च्वयेगु, छिं गय् यानाः ह्यान्डिक्राफ्ट च्वयादिया? छिं ह्यान्डिक्राफ्ट धयागु थथे यानाः च्वयादियागु खः ला? ह्यान्डि धकाः थथे यानाः च्वयागु खः ला? ह्यान्डि क्राफ्ट धकाः थथे यानाः च्वयागु खः ला? थथे यानाः च्वयागु खःसा चाहिँ छु जुइमाल ले धकाः धाल धाःसा थ्व च्वये जिं। दकलय् न्हापां झीसं ह च्वयेमाल। ह पूवंक च्वयेगु मखु। थन य चिनेमाल। य चिने धुंकाः थ्व ह्या यायेमाल। ह्या जुल। अले डी धकाः धाल, न्हाचः झीसं थन याना थें, काष्ठमण्डपय् याना थें ण च्वयेमाल न्हापालाक। थ्व न्ह्यःने ह्रस्व जुइगु जुयाः थन थथे यानाः च्वयेमाल। न च्वल। अले थन ठ्याक्क यानाः थ्व ड च्वयाबिल खला। अले थ्व ह्यान्डि जुल खला। ह्यान्डि जुल। आः क्राफ्ट च्वयेबलय् क्रा धयागु चाहिँ छु ला धाःबलय् थ्व ला क खः नि। क आखलय् र चिंकातःगु खः नि थ्व खला। आः उकित चाहिँ छु धाःसा थथे जक यानाः च्वयातःगु जुल मखु ला। थ्व त्र मखु, त्र मखु धयागु का थ्व। क, क्र हे खः। अय्‌जूगुलिं झीसं थन नं छु यायेमाल? क्र धकाः च्वयेमाल। क्रा जुल। आः फ व त, क्राफ्ट, फ आखलय् त चिनेमाल। न्हापां ठ्याक्क यानाः थ्व च्वयादिसँ। अले थन ठ्याक्क यानादिसँ। ह्यान्डिक्राफ्ट। ह्यान्ड, र थ्व म्वः मदुगु आखः जूगुलिं थन म्वः तये म्वाल। ह्यान्डिक्राफ्ट। ह्यान्डिक्राफ्ट धकाः झीसं थथे यानाः च्वयेमाल। थ्व त भचा बांलाक सीदय्‌क च्वयादिसँ। जुल। ह्यान्डिक्राफ्ट। अले मेगु, नेपालको मौलिक लिपि यही हो, गौतम बज्राचार्य, सुइत धाःगु खँ खः थ्व? जिके न्यंगु ला मखु थें च्वं। अले मेगु आः थन छु दु? मेगु छुं, दक्वस्यां थःथः नां च्वयेब्यु धकाः वइच्वन का। थ्व थःथः नां च्वयेगु कथं ला मखुत। थःथः नां च्वयेगु निम्तिं ला आखः सय्‌कादिसँ ले। हला, आखः सय्‌कादिल धाल धाःसा थ्व बांलाःगु खः। आखः गुलिसे च्वन धाल का। थन ला ज्यू ला गुलिसे मच्वं का। थन ला जिथाय् ला यचुसे च्वं, बांलाक वइच्वंगु दु। बुलुसे ला मच्वं। छिथाय् गय् बुलु धकाः धयादीगु खः, व मसिल हला। अले अथे आः मेगु चाहिँ छु धकाः धाल धाःसा, आः मेगु झीसं थौं थुलि झीसं च्वये धुंकाः, मेगु चाहिँ जिं व होमवर्कय् खनागु धइगु, मेगु छिकपिन्सं यानादीगुलिं खनागु धइगु, म्वः दुगु आखः, म्वः मदुगु आखः, अझ नं भचा छिकपिन्त यक्व हे सित भचा भचा लुमं ल्वःमं जुयाच्वंगु दु खनी। अय्‌जूगुलिं व छगू चाहिँ लुमंकादिसँ, म्वः दुगु आखः व म्वः मदुगु आखः छु छु खः धकाः छकः लुमंकादिसँ। अनं वयाः, ल्हाः दुगु आखः निध्वलं थ्यूगु, ल्हाः दुगु आखलय् निध्वलं थ्यूगु आखः चिनेबलय् ल्हाः लिपा तयेगु। खला, अय् धइगु न्हाचः झीसं छुके अथे याना, गन याना, न्हाचः व थुके याना का। यं च्वइबलय्, ज च्वइबलय् अथे यानागु पति जुल, व अय् धइगु चाहिँ थ्व, गथे कि रिक्सा धकाः च्वयेमाल का, रिक्सा धकाः च्वयेमाल धाःसा क व स ला बछि बछि च्वयेमाल नि। क बछि च्वयाः स च्वयेमाःगु जुल नि। अय्‌जूगुलिं थुके रिक्सा धकाः च्वयेबलय् न्हापालाक थ्व क च्वयादिसँ। स धइगु झीगु छु, निध्वलं थ्यूगु आखः धकाः धया, क धइगु ल्हाः दुगु आखः, स धइगु झीगु निध्वलं थ्यूगु आखः जूगुलिं न्हापालाक ठ्याक्क। अले छम्ह सुनां खः, थ्व निध्वलं य च्वयेबलय् नि, थ्व ल्यूने च्वंगु यया ल्यूने च्वंगु ध्व, निगूगु ध्व च्वथ्यंक महः, व च्वथ्यंक हयेमाः नि। गुलि गुलिस्यां चाहिँ थ्व क चाहिँ थन हे दुने च्वइ बियातःगु दु का। व क थन हे दुने च्वयेगु मखु कि, थ्व ठ्याक्कै यानाः थ्व ल्हाःथाय् यानाः पिकायेगु धकाः जिं धाये धुन हला। रिक स जुल का थ्व, मला, स जक जुल का, क स जक जुल। सा यायेमाल धाःसा ठ्याक्कै याना बियासा आकार दुने ल्हाः वयेमाल का। आकार, इकार, अय् छुं नं दुने थ्व ल्हाः वयेमाल। व छगू चाहिँ छिकपिन्सं लुमंका तयादिसँ। व छम्हस्यां चाहिँ गय् यानाः च्वल धाःसा ठ्याक्कै यानाः च्वल। थ्व क जुल। अले थन चाहिँ ठ्याक्क य यानादिल। अब थ्व य चाहिँ थन तक जक सालिउ दु नि, थथे जक च्वया, अले थ्व ठ्याक्क यानादिउ। थथे यानाः चाहिँ च्वइदिउ दु। थ्व मिले मजू, थ्व मजिल। थ्व चाहिँ च्वये मज्यू। थ्व मिले मजू। थ्व छगू चाहिँ छिकपिन्सं याना बियादिसँ। मेगु, छुं थन कमेन्ट वइच्वं, जिं नं पन्जाबय् ब्वनागुबलय् अन प्रशासनय् निवेदन बीबलय् इमिगु आखलय् च्वयेमाः, जि पन्जाबी पासापिन्त च्वका। अरुण रत्न तुलाधर भाजुं चाहिँ छु धयादिल धाःसा, अरुण रत्न तुलाधर भाजु पन्जाबय् ब्वंम्ह जुयाच्वन का, इन्डियाया पन्जाबय्, पन्जाबय् अन प्रशासनय् छुं नं पौ च्वयेबलय् पन्जाबी आखलं च्वयेमाःगु। अले पन्जाबी आखलं च्वयेमाःगु, अथे च्वये मसया, अब अरुण झी ला अरुण रत्न तुलाधर धइम्ह ला थनिम्ह उराय् जुल। अले च्वये मसया वय्कलं चाहिँ छु धाःसा अन पन्जाबी पासापिन्त च्वकातिनि, अन निवेदन बिया धकाः। अय् धइगु छु ले धाःसा थःगु भाय्‌या मू धइगु थःम्हस्यां थुइकेगु, मेपिन्सं थुइकी मखु। छिगु भाय् म्वाकेगु छिगु ज्या, मेपिनिगु ज्या मखु। मखु ला? आः झी गज्याःपिं जुयाच्वन ले धाःसा झीसं थःगु भाय् चाहिँ स्यानाच्वन, थः मस्तय्त थःगु भाय् मस्यंसे मेगु भाय्‌यात बः बियाच्वन का। अय् धकाः जिं मेगु भाय्‌यात झीसं नवाये मज्यू धायेत्यनागु मखु। मेगु भाय् नं सय्‌कादिसँ। छि गुलि भाय् अप्वः भाय् सय्‌के यः सय्‌कादिसँ। हलिमय् दुगु 5000 6000 भाय् दु, दक्व हे भाय् सय्‌कादिसँ, छुं मपाः, तर थःगु भाय् छता गबलें त्वःतादी मते। थ्व छगू चाहिँ छिकपिन्सं, झीसं सकस्यां नुगलय् तयेगु याये। अले महिनाया नां स्यना बियादिसँ ले, महिनाया नां स्यना बियादिसँ ले, का। आः थौं वया महिनाया नां छकः निं स्यने ला ले अय्‌सा। खः नि, झीसं नेपाल संवत्‌यात झीसं राष्ट्रिय संवत्, राष्ट्रिय संवत् धकाः धयाच्वना। तर राष्ट्रिय संवत्‌या ला, अथे धइगु ला धइगु महिना, ला धइगु हानं नयेगु ला मखु खः ला। ला धइगु महिना, महिनायात नं झीसं ला धाइ, झीगु छगः हे खँग्वलं यक्व यक्व खँ थुइकेगु कथं छ्यलाबुलाय् वइ जूगु जुयाः झीसं उकियात छगू हे कथं जक थुइका मकाये माल। ला धइगु महिना नं खः, ला धइगु नयेगु नं खः हला। अय्‌जूगुलिं आः महिनाया खँ स्यने धकाः, स्यना बियादिसँ धकाः धाल। आः वय्‌कलं ठ्याक्क लुमंकूबलय् जिं स्यने माली थें च्वं। आः थौं चाहिँ झीसं वया स्यने का, मिसा वया सय्‌के। दकलय् न्हापां झीगु नेपाल संवत्। दकलय् न्हापां झीगु नेपाल संवत् हला। नेपाल झीगु खः, नेपाल संवत धइगु राष्ट्रिय भावना। मला। नेपाल संवत। झी नुगः दुने जल्ल थीमा, न्हूदँया शुभकामना, न्हूदँया शुभकामना। नेपाल संवत, नेपाल संवतया झीगु दकलय् न्हापांगु न्हि गबलय् जुइ? म्हपुजाबलय्। अथे धइगु झी पारु खुन्हु हला। पारु धइगु गबलय् पारु धायेबलय् मोहनी धुंकाः वइगु, मोहनीया ला धुंकाः वइगु पारु खला, स्वन्तिया म्हपुजा खुन्हु याइगु पारु। अय्‌जूगुलिं चाहिँ नेपाल संवत झीगु छु लानिसें न्ह्याइ ले धायेबलय् स्वन्तिया इलंनिसें न्ह्याइ। मखुला, स्वन्तिया इलंनिसें स्वन्तिया झी स्वन्हुगु मू तिथि खः, लक्ष्मी पुजा, म्हपुजा व किजा पुजा। उकिया लक्ष्मी पुजा धुंकाः मोहनीया दकलय् लिपांगु ला धइगु, मोहनी क्यनीगु गुगु ला खः, व लाया दकलय् लिपांगु ला धइगु, लाया दकलय् लिपांगु न्हि धइगु लक्ष्मी पुजा खः। लक्ष्मी पुजाया कन्हय् खुन्हुनिसें नेपाल संवत न्हूदँ क्यनी। अय्‌जूगुलिं नेपाल संवत न्हूदँया दकलय् न्हापांगु लाया नां चाहिँ झीसं छु धयातल ले धकाः धाःसा, छु धयातल ले धाःसा, जिं च्वये, छिकपिन्सं नवानादिसँ नि। कछला। नेपाल संवतया दकलय् न्हापांगु ला धइगु कछला। ला, कछला। कछला धुंकाः झीगु छु ला वइ ले धकाः धायेबलय् कछला धुंकाः, कछला धुंकाः झीगु छु ला वइ? मदन कृष्णया छपु म्ये दु नि, स्वीन्हुया लछि, झिंनिलाया दच्छि, बाज्यापिसं नयावन धिमन्याया जाकि फछि, छय्‌या पालय् नल मखु ला आः, खा छम्हेस्या द्वःछि धकाः। अयो म्ये छिकपिन्सं न्यं जुइ खला। उकी व लाया बांलाक खँ कनातःगु दु का। आः कछलाबलय् म्हपुजा याइ थें धकाः दु मखु ला। कछला धुंकाः वइगु ला छु ले धकाः धायेबलय् झीसं तसकं यःगु मरि छुनाः नइ का। यःगु मरि छुनाः नइ, अले व खुन्हु पुन्हि नं जुयाच्वनी, व यःगु मरि छुनाः नयेगु खुन्हु पुन्हि नं जुयाच्वनी, अले थाथासय् वनाः झीसं फ्वं नं वनी का। अथे धइगु छु ला? यःमरि पुन्हि दुगु ला। हला, व धइगु चाहिँ छु ले धायेबलय् थिंला। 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 कछला थिंला। हला, कछला थिंला। कछला थिंला, थिंला जुल, कछला थिंला, थिंला धुंकाः जनबहाद्यः धलिं लुइगु ला वइ का। अले जिगु जर्मनी नं थ्व हे ला दुने लाः का, थिंला धुंकाः वइगु हला। अले जनबहाद्यः धलिं लुइगु स्वन्हु न्ह्यः जिगु जन्मन्हि का। जिगु बुन्हि। अले आः थ्व जनबहाद्यः धलिं लुइगु तसकं ख्वाउँसे च्वनी का। पुंगायु ला, पुंगायु ला का। अथे धइगु तसकं ख्वाउँसे च्वनाः पुचायु दु नि झी। ल्हातुतिया संके मफय्क तसकं ख्वाउँसे च्वंबलय् बू का जि। अले अय्‌जूगुलिं व लाया नां चाहिँ छु धाःसा पोहेला धकाः धाल का। पोहेला, कछला पोहेला, कछला पोहेला धुंकाः, कछला थिंला पोहेला धुंकाः छु वइ? पोहेलाबलय् झी स्वस्थानी बाखं नं कनी का खला, स्वस्थानी बाखं कनेगु नं याइ का। अले स्वस्थानी बाखं क्वचाय्‌कीगु ला वइ का। अले व लाबलय् झीगु चाहिँ छु नं लानाच्वनी धाःसां झी सिलाचह्रे नं लानाच्वनी का। झी गन गन महाद्यः दु, अन अन म्वः म्वः मनूत मुंवनी का। अले सिलाचह्रे धकाः झीसं छु धाइ, महाद्यःया चिकुल, गनेद्यःया इकुल, सिंनिका फ्वनेति धकाः थाय् थासय् मि नं च्याकी का। व धइगु छु ला ले धकाः धायेबलय् सिलाचह्रे दुगु ला जूगुलिं व लाया नां चाहिँ, व लाया नां सिल्ला। व लाया नां सिल्ला। हला। अले सिल्ला धुंकाः आः मेगु छु वइ ले धकाः धायेबलय्, सिल्ला धुंकाः आः मेगु छु ला वइ ले धकाः धाःसा, थन जिं ल्याः नं च्वयाच्वनागु दु, स्वयादिसँ। ल्याः नं च्वयाच्वनागु दु। सिल्ला धुंकाः आः मेगु छु ला वइ ले धकाः धाःसा, उबलय् झीसं चाहिँ छु याइ ले धायेबलय् झी चिर स्वाइ का। चिर स्वानाः अले अनं लिपा च्यान्हु लिपा झीसं छु याइ ले धायेबलय्, वं वइत ख्वालय्, वं वइत ख्वालय् हाकः पाकेगु, थीथी कथंया ऊँ पाकेगु, लखं छ्वाकेगु, अले छु धाइ झी प्वःप्वःचां कय्केगु, अज्याःगु यानाः म्हिती का। प्वःप्वःचा धइगु स्यू ला? प्वःप्वःचा धइगु बेलुन का। बेलुनं कय्केगु अज्याःगु यानाः म्हिती। आः व धइगु छु ला जुल? झी न्ह्यइपुसे च्वंगु ह्वलिपुन्हि दुगु ला, चिल्ला। थ्व धइगु चिल्ला। चिल्ला। हला। अनं वयाः झी चाहिँ मेगु, आः खने मन्त ला कि छु थ्व? छकः स्वये। खने दनि, थन तक खने दु। अनं वयाः मेगु ला धइगु छु ले धकाः धायेबलय्, आः व धइगु थौंकन्हय्‌या ला का। थौंकन्हय् जुयाच्वंगु ला का। आः थ्व धइगु चाहिँ छु ले धायेबलय् जनबहाद्यः सालीगु ला का, हला। जनबहाद्यः सालीगु ला, अले थौंकन्हय् जुयाच्वंगु पति ला, व धइगु छु ले धकाः धाल धाःसा, व चौला। थौंकन्हय् झी, आः थ्व थौं जनबहाद्यः सालेमाःगु का। थौं ला कि कन्हय्? थौं सप्तमी ला कि अष्टमी थौं? थौं जनबहाद्यः सालेमाःगु थें च्वं का। हला, जनबहाद्यः सालेगु नं छखेर लात का। झी छेँय् छेँय् साले यंकाच्वन का झीत कोरोना। अले थ्व आः पुन्हिबलय् ल्हुतिपुन्हि खुन्हु झी अन जामाचु गःवनी का, जामाचु गःवनी नं छखेर का थुगुसी, हला। थ्व लायात चाहिँ झीसं छु धाइ? चौला। थ्व लायात झीसं छु धाइ? चौला। चौला। चौला धुंकाः आः मेगु छु ला वइ ला? पछला, थिंला, प्वय्‌ला, सिल्ला, चिल्ला, चौला। चौला धुंकाः मेगु छु ला वइ ले धकाः धायेबलय् कछला धुंकाः, चौला धुंकाः आः झीगु छु? झी स्वयम्भुइ वनी का। स्वयम्भुइ वनी, अन पुन्हि खुन्हु झी स्वयम्भुइ वनाः भगवान बुद्धयात छकः लुमंकः वनी का। मला, अले Buddha was born in Nepal धकाः अबलय् तसकं ततःसलं नं हाला जुइ का। मेबलय् हाला जूसां मजूसां व खुन्हु चाहिँ तसकं ततःसलं नं हाला जुइ का। अले बुद्धं शरणं गच्छामि धकाः नं धाइ जुइ का। थ्व चाहिँ छु ले? बछला। अले थ्व ला खुन्हु चाहिँ झीसं छु याइ? मांया ख्वाः नं स्वइ का। बछला। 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 बछला का ला। अले बछला धुंकाः आः मेगु छु ला वइ? मेगु छु ला वइ ले बछला धुंकाः धकाः धाःसा, बछला धुंकाः झीसं अले छु याइ? झी तसकं तांन्वइ का, व इलय् तसकं तांन्वइ, न्हि नं दकलय् ताहाकः जुइ धइ का दुने। अले व खुन्हु झीसं ज्या याये मज्यू धकाः नं धाइ का, व पुन्हि छन्हु छगू अज्याःगु पुन्हि वइ, गु पुन्हि खुन्हु झीसं ज्या याये मज्यू धकाः धाइ, छाय्धाःसा व खुन्हु झीगु नेपाल संवत् कथं दकलय् ताहाकःगु न्हि जुयाच्वनी का। अले अय्जूगुलिं ज्या यायां व न्हि हे, व निभाः हे बी मखु जूगुलिं ज्या यायां ज्या याये मफय्क चाहिँ घ्वंघ्वं स्याये माली जुयाः व खुन्हु ज्या याये मज्यू धकाः धाइ। अले व खुन्हु चाहिँ हानं चाहिँ पन्ति चाहिँ तःजिगु जात्रा नं जुइ का। पन्ति। अले अन छुकिया जात्रा जुइ ले धायेबलय् उन्मत्त भैरव व अले भैरवया रथ सालाः अन रथ हे ल्वाकेगु द्यः, झी थन असनय् द्यः ल्वाकीबलय् ला झी खतय् द्यः है, द्यः हयाः अले व मू स्याः धाइ नि, मू स्याः धाइ मसाल। मसाल चाहिँ छम्हस्यां मेम्ह द्यः खः चाःहिकाः अले व मू स्याः हिला यंकी, उकियात झीसं द्यः ल्वाकेगु धकाः धाइच्वन। पन्ति धाःसा अथे मखु, द्यः ल्वाकेगु धकाः अन रथ हे घःचाः दुगु झी कुमारीया रथ थें जाःगु पति, जनबहाद्यः थें ला ततः जाः मजू, तर कुमारीया रथ थें जाःगु, थन येँय् चाहिँ कुमारी गणेश भैरवया रथ थें तजाःगु। उज्वःगु रथ साला हयाः निगू रथ चाहिँ द्याम्म द्याम्म ल्वाकेगु दु नि। अज्वः कथंया जात्रा का व। अले व खुन्हु हानं गयो धाःसा, व खुन्हु वा वइगु का। व जात्रा जुइगु इलय् वा नं वइगु। वा वल धकाः कुसा कुल धाल धाःसा कुसा कुइ मज्यू का, व जात्रा जुयाच्वंगु थासय्। कुसा कुवःपिन्त व कुसा कुयाच्वंपिन्त कुसा तिकः वइ का दु नि, तिकः वइ खला। अय्‌जूगुलिं चाहिँ व छगू न्ह्याइपुसे च्वंगु जात्रा, व ज्यापुन्हिया जात्रा धकाः नं धाइ, पन्तिया जात्रा धकाः नं धाइ। व धइगु चाहिँ गबलय् लाः ले धायेबलय् झीगु तछलां लाइ का। बछला धुंकाः वइगु ला धइगु तछला का। तछलाबलय् झीसं छु याइ मेगु? छेँय् छेँय् वः दय्‌काः नइ का, सिथि नखः नं थबलय् लाइ का। तछला। तछला धुंकाः थ्व का। होला। तछला। अले बछलाबलय् झीगु बुंगद्यः नं साली का। बछलाबलय् बुंगद्यः नं रथय् तयाः साली। अथे थ्व चौलाबलय् झी अन, छु धाइ, हुंकन द्वालखाय् च्वंम्ह द्यः नं साली, द्वालखा करुणामय द्यः नं साली। आः थ्व चिल्लाबलय् नाला करुणामय द्यःया न्हवं याइ। अथे चाहिँ थ्व चौलाबलय् आः थौं हे जुइमाः का। अन च्वबा द्यःया न्हवं याइ का थौं हे। थौं अष्टमी खः ला? अष्टमी खःसा अन च्वबा द्यःया न्हवं याइ का थौं। आः थ्व दक्व छखे धकाः थौं थुकिं झी चाहिँ छेँय् छेँय् लात, छु यायेगु का। का, आः तछला धुंकाः वइगु ला चाहिँ छु ले धायेबलय् छितः आखः स्यंम्हय्‌सित हनेगु दिं का। हनेगु ला वइ का व खुन्हु। खला? अले अबलय् चाहिँ झीगु गथांमुगः नं अबलय् लाइ का। अले अय्‌जूगुलिं व लायात छु धाइ तल? झी गुरुपुन्हि हनेगु ला थ्व दिल्ला। दिल्ला। हला? दिल्ला धाल का। दिल्ला धुंकाः आः मेगु। आः हाकनं छकः झी स्वयम्भुइ वनी का। थ्व खुन्हु झी छन्हु जक वनीसा थ्व खुन्हु चाहिँ झी लच्छि यंकं स्वयम्भुइ वनी का। मखु ला? अले जिं स्वयेबलय् यलय् च्वंपिनि ब्वगि वनीगु धकाः नं थबलय् याइगु खः थें च्वं का। अथे आः व धाः बाजं थाइ, बाजं थानाः थबलय् यक्व हे जुइ का, व नखःचखः जात्रा पर्व थुलिमछि जुइ ला कि सापारु धइगु नं थबलय् लाइ, क्वाति त्वनेगु नं थबलय् लाइ, कृष्णाष्टमी नं थबलय् लाइ, नागपञ्चमी नं थबलय् लाइ। व थ्व गज्याःगु ला धकाः धायेबलय् यक्व हे नखःचखः लाइगु पति ला का। हला? अले अबुया ख्वाः स्वयेगु नं थबलय् लाइ का। अनं वयाः मेगु अबुया ख्वाः स्वयेगु नं थबलय् लाइ का, हला। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ तसकं हे मू वंगु ला। आः यक्वस्यां चाहिँ छु धाइ ले धकाः धाल धाःसा, थ्व लायात गुँला धकाः धाइ का। आः जिं थ्व पुलांगु कथं च्वया का नि। छु न्हू कथं च्वया धकाः गुँला। गुँला धकाः धाइ का। हला। गुँला। आः थ्व गुँला धयागु चाहिँ थौंकन्हय् गज्याःगु चाहिँ व सुनां धाल खः मस्यू, गुँला धयागु, गुँ धयागु आखः वःगु जुयाः, थ्व नेपाल संवत् कथं गुंगूला अथवा 9 महिना धकाः धाइगु धकाः धाइ। आः छकः स्वयादिसँ, 9 महिना खः ला थ्व? थ्व 9 महिना ला मखु। आः तक नं झीगु पत्रपत्रिकाय् व मनूतय्‌सं चाहिँ धाइबलय् थ्व गुंगूगु ला जुयाः चाहिँ गुँला धाःगु धकाः धाइपिं दु का, तर अथे मखु। थ्व छकः स्वयादिसँ छिकपिन्सं, कछला, थिंला, प्वय्‌ला, सिल्ला, चिल्ला, चौला, बछला, तछला, दिल्ला, गुँला, 19गू ला तिनि थ्व। अय्‌जूगुलिं थ्व 19गू ला धयागु मेगु हे। आः थुकिगु चाहिँ छु कथं चाहिँ थ्व गुँला जुल धयागु खँ आः व दयेफु, आः जिं मस्यू। हला, आः थ्व अले आः 11गू का। आः गुँ ला धुंकाः आः मेगु छु वइ ले धकाः धायेबलय् गुँ ला धुंकाः छु वइ? झी समय बजि नयेगु ई वइ का खला। अले ला छकू वय्क समय बजि वल वल पुल्लु किसि धकाः फ्वं वनी का मखु ला। थाय् थासय् यमाः द्यःपिं ब्वइ का झी। अनं वयाः कुमारी गणेश व भैरवया खः साली का थन येँ। येँ खः साली। आः यलय् ख्वपय् नं थीथी कथंया अन समय द्यः ब्वयाः व झी छु धाइ? यमाः द्यः, यमाः द्यः धकाः धाइ। यमाः द्यःयात ब्वयाः अले झीसं सीपिनिगु नामय् झी हुंकन यंकी दहः वनाः यक्व ज्याखँ याइतिनि का। अले थ्व हे लाय् चाहिँ छु धाःसा स्वर्ण श्राद्ध नं याइ का। गुलि गुलिसियां चाहिँ स्वर्ण श्राद्ध धकाः नं याइ का। अय्जूगुलिं थ्व चाहिँ सीपिनिगु नामय् छु धाइ, कर्मकाण्ड यायेगु धायेमाल का। लुमंकाः याइगु पति, हनीगु पति ला, छाय्धाःसा झी यंलाबलय् छु, झी यंयाबलय् झी उपाकु वनीगु, अझ दक्व सीपिनिगु नामय् याइगु खः नि हला। व थबलय् याइ का। अय्जूगुलिं थ्व नं छगू चाहिँ छु धाःसा थुइत झीसं यंला धकाः धाइतल का। यंला। यंला धकाः धाइतल का। आः यंला धुंकाः दकलय् लिपांगु ला छु वइ ले धायेबलय् आः झीसं चाहिँ छु धाःसा, आः धाइगु खः थथे धकाः थ्व इलय् चाहिँ तसकं तसकं वा वइ, अले वा वइ गात धकाः झीसं चाहिँ छु याइ ले, भुतमाली ब्वय्का छ्वइ। मला भुतमाली चाहिँ वा वया गात धकाः छ्वइगु, च्वय् चाहिँ सर्गतय् व वा वय्कीम्ह द्यःयात झीसं हसना छ्वइगु धकाः धाइ। अले व इलय् झीसं छु याइ ले धायेबलय् छेँय् झीसं आगमय् आगमय् स्वना सिना पुज्याः याना मखु ला। अले झी द्यः हे जुयाः पिहां वइ का झी हानं। झी नेवाःतय्गु छगू गय् संस्कार धकाः पुज्याः याना पाज्याः याना पिहां वये धुंकाः ठ्याक्क खड्ग ज्वनाः द्यः हे जुयाः जिगि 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 खानाः भ्वाः भ्वाः पालित पिहां वइ का मखु ला। आः पालिगु चाहिँ व भुइफसि पालि, आः गनं गनं चाहिँ छु छु पालि, गनं गनं तु पालि, गनं गनं भुइफसि पालि, गनं गनं छु छु पालि। आः खास पालि माःगु ला अन्याय अत्याचारयात पालि माः, उकियात पाले फुगु मखु, छेँय् दुने च्वनाः जक पाले फइच्वन का झीसं। अय्जूगुलिं थ्व ला धइगु झी मोहनी नखः हनीगु ला, मखु ला, मोहनी नखः हनीगु, अले कतिं पुन्हि धकाः नं थबलय् जुइ। थुबलय् निसें कतिं पुन्हि निसें झी नारायण द्यःथाय् मेला धकाः नं वनी, नारायण द्यःथाय् वनीगु नं चलन दु। अले लच्छि तक वनीगु चाहिँ कतिं पुन्हि निसें थ्व कछलाया पुन्हि तक, अथे धइगु कछलाया पुन्हि धइगु सकिमिला पुन्हि धाइ, सकिमिला पुन्हि खुन्हु झी हलिमलि ब्वइ, मखु ला, अबलय् तक। अय्जूगुलिं थ्व लायात छु धाइ ले धायेबलय् कौला। थ्वयात फेतुना च्वये नि। थ्वयात झीसं थ्व लायात कौला धकाः धाल का। हला। आः झीसं दक्वस्यां थ्व खँ थुल नि, मखु ला? झी दक्वस्यां थ्व खँ थुल। कछला, थिंला, पोहेला, सिल्ला, चिल्ला, चौला, बछला, तछला, दिल्ला, गुंला, यंला, कौला। अले आः झीगु नेपाल संवत् धयागु हानं गज्याःगु धाःसा थ्व तिथिया ल्याः झीसं झीगु मिला गुकथं न्ह्यानाच्वन उकिया ल्याः तयाः झीसं थ्व ला क्वःछिनातःगु जुल, मखु ला? अले अथे जूगु जुयाः सूर्यया ल्याः तइबलय् चाहिँ 365 न्हुया दच्छि जुइगु। आः थ्व मिलाया ल्याः तइबलय् 355 न्हु, अथे 55 न्हु 56 न्हुया चाहिँ दच्छि जुइगु जुयाच्वन का। 54 न्हु ला, 55 न्हु ला खः, गय् खः, जिं ठ्याक्क धाये मसल। दच्छि जुइगु जुल। अले व गु मगाःगु 10 न्हु वा 15 न्हु अयो मगाःगु गु दइच्वनी नि, व छाय् धाःसा हानं सूर्यया ल्याः लिसे नं ला व ज्वःलाके माल नि। अले मगाःगु व ल्याः ज्वःलाकेगु निंतिं जिं स्वयेबलय् थ्व गथे धाये मफु, 2 दँ फुनाः चाहिँ 3 दँय्, 2 दँ धुंकाः 3 दँय् चाहिँ छगू ला हे तनीगु, महिना हे छगू चाहिँ अप्वः दइगु अज्याःगु चाहिँ दु। व धइगु चाहिँ व लायात झीसं छु धाइ ले धायेबलय् झीसं चाहिँ छु धाःसा व इलय् झीसं छुं नं ज्या याये मज्यू धकाः, छुं नं भिंगु ज्या याये मज्यू धकाः छुं हे याइ मखु का। तर छम्ह द्यःथाय् धाःसा झी मेला थें वनी का। मच्छ्यनारायण द्यःथाय् मेला थें वनी। मेबलय् गबलें वनी मखु, 3 दँय् छकः चाहिँ अन मेला थें वनी। अले व धइगु छु ले धायेबलय् अनाला धकाः धाइ का। अनला अथवा अनाला। अनला धाइ का उकेत। आः व धइगु 13 ला, 13गूगु ला धकाः धायेमाली का। तर व गबलें गबलें जक वइगु पति का, मखु ला। पुरुषोत्तम मास अथवा अधिक मास धकाः धाइ झीसं। अनला। अनला धकाः धाइ का। आः थ्व जुल झीसं 13गू लाया नां, झीसं छ्यलाबुलाय् हयाच्वंगु 13गू लाया नां थ्व जुल का। आः थ्व गबलय् थ्व अनाला धयागु गबलय् गबलय् वइ धयागु खँ ला ज्योतिषपिन्सं जक धाये सइ। आः खय्‌त ला स्वदँय् छकः वइ धकाः धाल, स्वदँय् छकः मखु, थ्व पालय् थुगु दँय् नं थ्व झी नेपाल संवत् 1140 दँय् नं अनाला दु। थ्व सिबें न्ह्यः नेपाल संवत् 1138य् नं अनाला दु। आः 38 व 34 दँ धकाः धायेबलय् निदँ जक पात। आः थ्व गय् वःगु खः नं मस्यू। मला, अय्‌जूगुलिं चाहिँ आः थ्व गथे खः ला जिं नं बांलाक थथे धकाः धाये मफु। तर खँ चाहिँ छु धकाः धाल धाःसा, आः न्यादँय् निकः पाः वइगु खः ला, अथे नं जुइ फु, न्यादँय् निकः यानाः यानातःगु खः ला, आः थ्व चाहिँ जिं मसिल। आः ज्योतिषपिन्के छकः न्यनादिसँ। आः थुलि धाये धुंकाः मेगु छुं दु ला छकः स्वये। दाइ यंला ला कि यंला? दाइ यंला ला कि यंला धकाः न्यनादिल। थ्व यं च्वइगु थ्व यं खः ला कि थ्व यं खः धकाः न्यनादीगु का। थ्व यं खः ला कि थ्व यं खः धकाः न्यनादीगु का। हला? जुइमाःगु थ्व यं खः का दुने। छाय् धकाः धाल धाःसा जिं न्हाचः धयानि, थ्व यं चाहिँ छाय् खः ले धकाः धाःसा, थ्व यंलाबलय् धयागु झीसं सीम्हय्‌सिगु नामय् यक्व ज्याखँ याइ का। अथे कि सोह्र श्राद्ध नं थ्व हे लाय् याइगु जुल नि हला। येँयाः पुन्हि धुंकाः, अले नलस्वां पी छन्हु न्ह्यः तक चाहिँ गु सोह्र श्राद्ध याइ। व धयागु सीम्हय्‌सिगु नामय् याइगु खः नि। सुनानं व श्राद्ध श्राद्ध याये मलाः, अय् थें जूसा अबलय् यायेमाः धकाः याइगु पति जुल मला। अब गुलि गुलि सिकं व संस्कार दु, गुलि सिकं मरु। झी नेवाःतय्‌सं नं गुलिस्यां याः, गुलिस्यां मयाः मला। तर व यंलाबलय् धयागु झी हानं गथे कि सीम्हय्‌सिगु नामय् झी अन यंकी दः वनी, अन चाहिँ सीम्हय्‌सिगु नामय् बौमत च्याकाः चाहिँ वइ, मखु ला? थुजो थुजो संस्कार दु। अथे द्वादशी खुन्हु झी व छु उपाकु वनीगु धकाः वनी, हला। थुजोगु संस्कार गु दु। उकिं यानाः थ्व यं धयागु चाहिँ गु फुति वःगु दु नि, अन झीगु चाहिँ जिं धाये धुन नि, छगू ताःहाकः नवायेबलय् अन छुं सः सुलाच्वंगु अथवा छुं च्वयेबलय् आखः सुलाच्वंगु धकाः धाइ नि। थ्व यं धकाः चाहिँ नवायेबलय् थन छु सुलाच्वंगु दु ले धायेबलय् म धयागु आखः सुलाच्वंगु दु का। अय्‌जूगुलिं थ्व यम ला धाःगु का। यम धयागु झीसं धाये म्वाल, यम अथवा जम धकाः नं धाइ, मखु ला? गथे जमलेश्वर धकाः चाहिँ जमबाहा धकाः धाइ, जमबाहा। थथे जनबहाद्यः धइम्ह नं मनूतय्‌त चाहिँ करुणा तयाः उद्धार याइम्ह द्यः, मखु ला? अय् कथं कयातःगु जूगुलिं यमलेश्वर, जमलेश्वर धाये थें नि। उकथं चाहिँ थ्व यम जमयागु चाहिँ गु व खः। उकिं यानाः चाहिँ यम धयागु ला झी छगू कथं चाहिँ छु धाःसा यमराज, मला, सीम्हय्‌सित यंकीम्ह पति द्यः धयागु जुल नि, अथवा अय् कथं कयातःगु जुल नि, उगु नामं चाहिँ थ्व यानातःगु दुगु जुयाः थ्व यं धयागु थथे यानाः च्वयेमाः थें जितः अथे ताः का। आः खः मखु धयागु मेपिं भाषा विद्वानतय्‌सं धाइ का। का मेगु छुं तिथि वया, तिथिया नं नां, तिथि व वाःया नां हानं थ्व भचा ताःहाकः जुइ चाहिँ। क्लासय् वःगु लिबात, क्लासय् वःगु लिबासा अपाय्‌सकं छुं मपाः। थ्व भतिचा क्वस्वके ला ला। क्लासय् वःगु लिबासां छुं मपाः। थौं जिं आखः च्वयाः क्यनागु मदुनि, थौं जिं लाया नां धयाच्वना, नेपाल संवत् कथं वइगु नां, कछिला, थिंला, प्वय्‌ला, सिल्ला, चिल्ला, चौला, बछला, तछला, दिल्ला, गुंला, यंला, कौला धकाः थ्व 12 लाया नां धाये धुंकाः, अले झी अधिक मास धकाः नं धाइ, पुरुषोत्तम मास धकाः नं धाइ, व चाहिँ अनाला खः धकाः जिं धयाच्वनागु जुल। अले मेगु छगः निगः आखः झी स्वकुमिपिं अथवा आखः सय्‌का च्वनादीपिन्सं थथे गय् याना च्वयेगु, अय् गय् याना च्वयेगु धाःगुयात च्वयाबियागु जक जुल। हला। आः थ्व धुंकाः मेगु चाहिँ छु धाःसा, आः थन वाःया नां धकाः धाल। वाःया नां धयागु झीसं चाहिँ आइतवाः, सोमवाः, मंगलवाः, बुधवाः धकाः धायेगु पति खः हला। अले आः थ्व थुकी चाहिँ मेगु छता खँ चाहिँ छु धकाः धाल धाःसा, थुकी आः पुन्हि स्वयाः न्ह्यः, थ्व लाया चाहिँ पुन्हि स्वयाः न्ह्यः, लाया दकलय् न्हापांगु न्हि धयागु झीगु पारु धकाः धाइ का हला। पारु, द्वितीया, तृतीया, चौथी, पञ्चमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी, अले पुन्हि वइ का हला। पुन्हि थ्व तकयात चाहिँ झीसं छु धाइ ले धायेबलय् थ्व धकाः धायेगु दु का, थ्व। अथे धयागु छु धाःसा शुक्ल पक्ष धकाः धाये थें, अथे कृष्ण पक्ष धकाः धाये थें का। शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष धयागु पुन्हि तकया ई। मिला त्वइ वइ। छाय्धाःसा आमय् खुन्हु ला मिला दक्वं खने मदय्क खिउँसे च्वनी नि, आमय् धइगु ला हला। आमय् धइगु खिउँसे च्वनी, अले पारु खुन्हुनिसें मिला खनेदइ वइ का। पारु खुन्हुनिसें मिला खनेदइ ववं, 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 पुन्हि उथेंबलय्, पुन्हिबलय् तसकं हे जहां थी का मिला, छपातं हे खनी का झीसं। हला, अय्जूगुलिं पुन्हियात पामिला धकाः नं धाइ का, पुन्हिया मिलायात पामिला, छपातं खने दइगु जुयाः पामिला धकाः नं धाइ। उबलय् तकयात व बाछि अथवा व 15न्हु, 15न्हुयात झीसं बाछि धकाः नं धाइ। व बाछिया ई गु खः, उकियात चाहिँ झीसं लायात बछि ब्वथला तःगु दु का। अय् धइगु थ्व कछलायात झीसं छु धाइ ले धकाः धाल धाःसा कछलाथ्व धकाः झी धायेगु दत। कछलाथ्व धकाः। आ, थ्व, थ्वक गाक धकाः दु का खला। कछलाथ्व धकाः झीसं धाइ का। अले अथे चाहिँ यःमरि पुन्हि स्वयाः न्ह्यः मिला त्वइ वसांनिसें, मिला खनेदइ वसांनिसें यःमरि पुन्हि तकयात थिंलाथ्व धकाः धाइ का। आ, पुन्हि धुंकाः छु जुइ ले धायेबलय् पुन्हि खुन्हु दक्व मिला छपातं खनेदइगु जुल। अले पुन्हिया कन्हय् खुन्हुनिसें छु जुइ, हाकनं पारु, द्वितीया, तृतीया, चौथी, पञ्चमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी धाइ। अले दकलय् लिपांगु न्हि आमय् धकाः धाइ का। लाया दकलय् लिपांगु न्हियात आमय् धकाः धाइगु जुल। व आमय् खुन्हु छु जू वनी ले धकाः धायेबलय् मिला खने मदइ वनी का। पुन्हिया कन्हय् खुन्हुनिसें मिला हानं चिचिचपाः जुया वनी। चिचिचपाः जुजुं, जुजुं, जुजुं आमय् खुन्हु खने मदइ वनी। अले उकियात झीसं छु धाइ त? उकियात संस्कृतं चाहिँ छु धाइ? कृष्ण पक्ष धकाः धाइ। झीसं चाहिँ छु धाइ त? गा धकाः धाइ त गा। अय्जूगुलिं झीगु लाया बछि कछलाथ्व, बछि कछलागा। अथे थिंलाथ्व, थिंलागा। प्वहेलाथ्व, प्वहेलागा। मला, सिल्लाथ्व, सिल्लागा। चिल्लाथ्व, चिल्लागा। चौलाथ्व, चौलागा। बछलाथ्व, बछलागा। तछलाथ्व, तछलागा। दिल्लाथ्व, दिल्लाथ्व, दिल्लागा। गुंलाथ्व, गुंलागा। मला, यंलाथ्व, यंलागा। कौलाथ्व, कौलागा। अले अनलाथ्व, अनलागा। थुकथं झीसं बछि, बछि, बछि यानातःगु जुल। अथे धइगु शुक्ल पक्ष व कृष्ण पक्ष धइगु मिला थिनावःगु व मिला खने मदइ वनीगु ईयात कयाः धयातःगु जुल का। आः थ्व जुल, थुलि धाये धुंकाः आः पारु, द्वितीया, तृतीया, चौथी, पञ्चमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी धकाः जिं च्वयाच्वने मखुत। छिकपिन्सं लुमंकादिसँ। गुलिं गुलिं खँ धयागु चाहिँ न्यनाः लुमंकेगु नं बांलाः। दक्वं च्वया च्वया धयाच्वनेगु नं जुइ मखु, साध्य जुइ मखु। वैशाख जेठ नं जोइन याना ब्यूसा ज्यू दाइ, गबलय् छु धाइ धकाः सी। वैशाख जेठ नं जोइन याना ब्यूसा जि गबलय् छु धाइ धकाः सी धकाः वय्कलं छम्हस्यां न्यनादीगु का। आः छम्हस्यां हानं लकडाउनयात छु धाइ, लकडाउनयात झीगु नेवाः भाषां छु धाइ धकाः न्यंगु का। छु धाइ? डाउन धयागु ला त्वने धुंकाः तिनि जुइगु खः नि, मखु ला? मनूत गय् डाउन जुइक त्वना वःगु धाइ, खः ला मखु? अय्जूगुलिं आः लकडाउन धकाः झी सकलें डाउन हे जुयाच्वंगु खः नि, सकलें कुंका च्वनेमाःगु दु, उखें थुखें सने फु मखुत, छेँय् च्वनाच्वनेमाःगु जुल। आः डाउन जुल का झी, खः ला? कुंका च्वनेमाल। आः लकडाउनयात छु धाइ झीसं, झीगु भाषां कुंका च्वनेगु, मेगु छु धाइ? मेगु छुं नं धाये म्वाः, कुंका च्वनेगु जक धाःसां हे गात, खः ला? अय्जूगुलिं लकडाउनयात झीसं कुंका च्वनेगु जक धयादिसँ, खँ हे सिधल, खः ला? आः मेगु चाहिँ छु धाःसा थ्व कछला धयागु गबलय् लाइ धकाः छम्हस्यां न्यना हयादिल का। झीगु विक्रम सम्वतया वैशाख जेठ कथं कछला धयागु गबलय् लाइ धकाः न्यना ला। कछला धयागु झी अप्वः यानाः स्वन्ति गबलय् लाइ? असोज कार्तिकय् लाइ, मखु ला? असोज कार्तिकय् चाहिँ थ्व कछला जुइगु जुल। गबलें असोजय् लाइ, गबलें कार्तिकय् लाइ। अय्जूगुलिं थ्व असोज कार्तिकयात झीसं कयातःगु जुल। असोज कार्तिक कछला, अले कार्तिक मंसिर थिंला, मंसिर पुस पहेला, पुस माघ सिल्ला, माघ फागुन चिल्ला, फागुन चैत्र चौला, मला, चैत्र वैशाख बछला, चैत्र वैशाख बछला। आः थौं गुलि गते जुल? थुगुसी चाहिँ बछला भचा लिपा लाइ जुल का। चैत्र वैशाख बछला, वैशाख जेठ तछला, मखु ला? वैशाख जेठं चाहिँ तछला लाइ। अले जेठ असार दिल्ला, असार श्रावण गुंला, श्रावण भाद्र यंला, भाद्र आश्विन कौला, भाद्र असोज कौला, मखु ला? थुकथं चाहिँ अले हानं असोज कार्तिक कछला थुकथं वनी। आः दथुइ चाहिँ थ्व वइबलय् धइगु मेगु हे खँ का। थ्व गबलें चाहिँ गन वइ, गबलें गन वइ, व धइगु ज्योतिषपिन्सं ल्याः तयाः गबलय् वय्‌केगु धकाः धाइ। आः थुगु दँय् चाहिँ गज्याःगु जुयाच्वंगु दु धकाः धाल धाःसा, थुगु दँय् यंला धुनेवं झी मोहनी वइगु नि, मखु ला? छाय्‌धाःसा यंला सोह्र श्राद्ध सिधइ, सिधयेवं झी अले कन्हय् खुन्हु नःलास्वां पिनाः झी मोहनी लसकुस याइगु ई खः। आः थन पात का, थुगुसी चाहिँ छु जुल धाःबलय् यंला धुंकाः अनला वइच्वंगु दु का। आः व अनलाबलय् ला झीसं छुं हे याइ मखुत। अय्‌जूगुलिं आः यंला धुंकाः लच्छि लिपा तिनि मोहनी झीगु। धायेबलय् मोहनी थुगुसी लच्छि लिपा जुल, असोजया लिपा लिपांगु इलय् पाखे लाःगु दु थें च्वं। असोजया लिपा लिपांगु इलय्, स्वन्ति ला झन मंसिरय् तिनि लाः वःगु दु। स्वन्ति मंसिर ला कि कार्तिक, कार्तिक हे मखु, मंसिरय् तिनि लाः वःगु दु स्वन्ति थुगुसी अथे जूगु थें च्वं। अय्‌जूगुलिं थ्व हानं चाहिँ थ्व गुकथं गय् यानाः लिपा मिले याइगु खः। अले जिं न्यनागु कथं व चाहिँ धाये मवल। गबलें गबलें ला लच्छि हे मदय्‌क नं यः, झी नेपाल सम्बत कथं लच्छि हे मदय्‌गु। आः गथे कि थ्व लच्छि अप्वः जू थें लच्छि हे मदय्‌गु नं अज्याःगु नं दु धकाः धाल। उकिया बारे जि अपाय्‌सकं मस्यूगु जूगुलिं जिं नं उखुन्हु उखुन्हु तिनि हे थ्व खँ न्यनाः जि नं छझाः अजू चाल, लच्छि लच्छि हे मदु, अथे नं जूगु दु ला धकाः जिं बिचाः याना। जिं सीक जू थें ला मच्वं, आः मसीक जिं मचा मचाबलय् मसीक जूसा ला मसिल। तर जिं भासं थुसांनिसें लच्छि मदुगु धइगु जिं मस्यूनि का। हला। अय्‌जूगुलिं आः थ्व गय् खः गथे खः मस्यू। आः थुलि धाये धुंकाः मेगु छुं, का, थन छम्हस्यां चाहिँ लकडाउनयात छगू बांलाःगु खँग्वः बियादिल, बारा च्वनेगु। बारा च्वनेगु धइगु मिस्तय्‌त जक बारा तइगु मखुत, मिजंतय्‌त नं बारा तइगु जुल का, हला। वय्‌कलं छगू थःगु हे न्ह्यइपुसे च्वंगु खँ कनादिल। आः थौं थुलि च्वये धुंकाः जिं आः मेगु छु स्यने? आः छिकपिन्त ल्याः ग्वः हे स्यने का, ल्याः ग्वः हे स्यने। आः उकिया निंतिं जिं थन थ्व लिकाये ला कि थन हे थ्व भ्वं छाय् सितिं छ्वयेगु ला? थन थन हे स्यने का। नि? थन थन हे स्यने जिं। आः झीसं म्हिगः झीसं थुलि तक च्वये सय्‌का झीसं। थ्व ल्याः, थन, थ्व ल्याः तक झीसं च्वये सय्‌कागु जुल। थुकियात झीसं साना धाइ धकाः नं धाये धुन। साना धुंकाः आः थ्व ल्याः गु वइगु खः। ल्याः ला छिकपिन्सं च्वये सइ, छाय् धकाः धाल धाःसा देवनागरीं छिकपिन्सं च्वयाच्वनादीगु हे जुल। आः उकिया थासय् नेपाल लिपिं जक च्वयेगु खत। भचा भचा आखः पाःगु जक खने दु। अपाः आखः पाःगु थें खने मदुगु जुल। थ्व छगः पाःगु खने दइ, थ्व छगः पाःगु खने दइ, मेगु ला दक्व अथे अथे खने दु जुल। देवनागरी लिसे यक्व हे ज्वःलाःगु छिकपिन्सं खंकादीगु जुल। अय्‌जूगुलिं आः थन 11 धकाः च्वयेबलय् नं थ्व व थ्व निगः च्वयेगु हे खः, थ्व व थ्व निगः च्वयेबलय् कि 11 जुल। 12 धकाः च्वयेबलय् थ्व व थ्व च्वयेबलय् 12 धकाः च्वल। 13 धकाः च्वःसा थ्व व थ्व च्वये माल। 14 च्वःसा थ्व व थ्व च्वये माल। 21 च्वःसा थ्व व थ्व च्वये माल। 22 च्वःसा थ्व हे निगः च्वये माल। 23 च्वःसा थ्व हे च्वये माल, थ्व व थ्व निगः च्वये माल। अथे 33 च्वःसा थ्व स्वंगः, थ्व निगः च्वये माल। अले 31 च्वःसा थ्व व थ्व, 34 च्वःसा थ्व व थ्व, 39 च्वःसा थ्व व थ्व च्वये माल। थ्व आखः च्वयेगु व हे जुइ। तर आः झीसं भासं धायेगु पाइगु जुयाच्वन का। छाय्‌धाःसा थ्व ला झीगु भासं धायेगु जुल, नेवाः भासं धायेगु जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ आः झीगु भासं गथे यानाः धायेगु ले धइगु खँ वइ का। दकलय् न्हापां झीसं 11 यात गय् यानाः धाइ। 11 यात झीगु भासं छु धाइ ले धाःबलय् थ्व छिकपिन्सं वय्‌कादिसँ नि थ्व। 30। 11 यात झीसं धाइगु 30। 11 यात झीसं धाइगु 30। 12 यात झीसं छु धाइ ले? 12 यात झीसं छु धाइ ले धाःबलय् म्हिगः झीसं 13 धाइ नि। 3, 9। 12 यात झीसं धायेगु 39। आः छु पात ले धकाः धायेबलय् 1 यात झीसं 10 धया, 2 यात झीसं 9 धया। आः 11 यानाबलय् झीसं खालि छु आखः जक न्ह्यःने तया? थ्व 3 धयागु आखः जक न्ह्यःने तया। मखु ला, 3 धयागु आखः। थुकथं हे मेगु 13 च्वयेबलय् 13 यात छु धाइगु जुल? आः छिकपिन्सं छकः धयादिसँ, 13 यात छु धाइ? जिं मताःसां धयादिसँ। थ्व वय्‌केगु निंतिं सां धयादिसँ छिकपिन्सं। 13 यात छु धाइ? छु धाइ? धयाच्वनादियागु दु ला मदु ला थें। संस्व। 13 यात धाइगु संस्व। खला? 13 यात संस्व। 14 यात छु धाइ? छिकपिन्सं धयादिसँ, थःपिन्सं धयादिसँ। 14 यात छु धाइ? 14 यात छु धाइ जुल? संपि। 14 यात संपि धकाः धाइगु जुल। मला, 14 यात संपि धकाः धाइ। आः 15 यात छु धाइ ले? 15 यात छु धाइ? 15 यात झीसं छु धाइ? 5 यात झीसं छु धाइ? 5 यात न्या धकाः धाइ, मखु ला? अय्‌जूगुलिं थुकियात नं छु धायेमाल? संन्या। संन्या। 5 यात संन्या। अले अनं वया 16 यात झीसं छु धायेमाल? 16 यात झीसं धायेबलय् छु धायेमाल? संखु। 16 यात संखु। 17 यात झीसं छु धायेमाल? 17 यात झीसं संन्हस। 17 यात संन्हस। 18 यात, 8 यात छु धाइ झीसं? छकः धयादिसँ का, छकः सकस्यां धयादिसँ। जिं मताःसां धयादिसँ। संच्या। 8 यात संच्या धकाः धायेमाल। अले 18 यात, 19 यात छु धायेमाल? 19 यात छु धायेमाल? संगु। का। 19 यात संगु धाये धुंकाः आः 20 यात छु धायेगु ले धइगु वइ। 20 यात छु धायेगु ले धकाः वइ का। संगु, 19 यात संगु धकाः धाये धुंकाः 20 यात छु धायेगु ले धकाः वइ। आः 20 यात छु धायेगु ले झी थन च्वये। अले 20 निसें आः जिं थ्व दक्व दक्व स्यने मखु आः। भचा भचा छिकपिन्सं थःपिन्सं नं सय्‌कादिसँ हला। दक्व दक्व स्यने नं मखु। क्वय् खने मन्त ला कि छु थें हला? संपि, संगु खनेदु, खनेदु हला। थन छुं वइच्वंगु दु ला छकः स्वया। च्या, च्या, च्या। संन्हस, संन्हस, संन्या। थथे लिसः नं बियादिल धाःसा जितः नं छगू छु धाःसा, ए, जिं स्यनाच्वनागु स्वइच्वंगु नं दु, मनूतय्‌सं, छु धाइ, छिकपिन्सं चाहिँ थुकियात लिसः नं बिया, जि लिसे खँल्हाबल्हा नं यानाच्वंगु दु धइगु जुइ, जितः नं तसकं न्ह्यइपुसे च्वनी। थौं भतिचा स्वःपिं चाहिँ म्हो जक जुयाच्वंगु दु का। छकः इनाः नं बियादिसँ थ्व। आः थ्व धुंकाः झीसं 20 च्वयेगु का। थ्व। आः थुकियात चाहिँ झीसं, थुकियात झीसं चाहिँ छु याये यानातल ले धकाः धाल धाःसा, 20 यात झीसं, दुने 20 यात झीसं चाहिँ, ग्वःगु साना थ्व। थ्व धइगु ग्वःगु साना। ग्वःगु साना धायेबलय् निगूगु साना, मखु ला? आः छता खँ चाहिँ छगू निगू खँ जिं म्हिगः, थ्व 1 2 3 4 स्यनाबलय् छता खँ जिं धाइ ला कि मधाइ छिकपिन्त। आः छगू चाहिँ छु धाःसा, 20 यात झीसं 22 धकाः धाइ का। निगू सान्ह दु धाःगु का। 22, 22 अथवा थुकियात 20। 20 यात 22 अथवा 20 धकाः नं धाइ का। आः मेगु छता खँ नं झीसं सीके माःगु छु धाःसा, थ्व 2 अथे धइगु नसि, नसियात झीसं नसि धकाः धायेगु ला दया दु। 2 यात नसि धकाः धयागु धकाः ला जिं म्हिगः स्यने धुन। 2 यात 2 धकाः नं धाः का। 2 यात 2 धकाः नं धाः का। आः थ्व 5 का। अले गुलिस्यां चाहिँ थुकियात थथे यानाः नं च्वइ का। थ्वयात थथे यानाः नं च्वइ का। आः थ्व 5 का। आः थ्व 5गु छु ले धकाः धाःबलय् थ्व 2 जक धकाः नवाइ। 10, 2, 3, 4, 10, 2, 3, 4, 10, 2, 3, 4, 2 चिहाकलं नवाइ, ह्रस्व, मखु ला, 2 जक नवाइ। अय्‌जूगुलिं थन नवायेबलय् 22, 22, मखु ला, 22 धकाः नवाये माल। अले 20 धकाः धायेबलय् थ्व दीर्घ तयाः चाहिँ झीसं ताःहाकः यानागु धयागु, थ्व इ आखः तयाः ताःहाकः यानागु धयागु चाहिँ छु धाःसा जिं धयाधुन नि, थ्व इ आखः, भवेल चाहिँ थथे बागोलय् वल धाःसा न्ह्यःने च्वंगु बागोलं भवेलयात, झीगु मागोयात चाहिँ थःगु हे यानाः साल कायेगु। नि, नि यायेगु, नि इ धकाः धाइच्वने म्वायेक नि यायेगु। व धयागु छु ले धायेबलय् थ्व सः खः। च्वयेबलय् थ्व नं याये च्वये ज्यू जुल। अय्‌जूगुलिं झीसं नि, नि धकाः नं च्वयेगु याःसा नि धकाः नं, नि इ धकाः नं च्वयेगु याः। नवायेबलय् धाःसा थ्व हे खः, नि धकाः नवाइगु खः। तर च्वयेबलय् थथे यानाः नं च्वः। आः जिं थथे यानाः चाहिँ छाय् च्वयाच्वनागु ले धकाः धाल धाःसा थौंकन्हय् थथे यानाः च्वयेगु चलन दु, मखु ला। आः जिं थथे छाय् च्वयाच्वनागु धाःबलय् थथे यानाः च्वल धाःसा झी आः सुइत नं भाय् स्यनेबलय्, जिं म्हिगः धाइ नि, गन झीसं ताःहाकः नवाइ, अन सः सुलाच्वंगु दु, अन आखः सुलाच्वंगु दु, च्वयेबलय् आखः सुलाच्वंगु, नवायेबलय् सः सुलाच्वंगु दु धकाः धाइ नि। आः थ्व नि धकाः नवायेबलय् थन छु सः सुलाच्वंगु दु व छु आखः सुलाच्वंगु दु धकाः माले माल धाःसा थन दइ मखु का। खला, थन दइ मखुगु जूगुलिं अले थुकियात बरु थथे यानाः च्वल धाल धाःसा ज्यू थें जितः अथे ताः का। छाय् धाःसा झीसं, झी थः नेवाःतय्‌सं ला, नेवाःतय्‌त ला समस्या मजुइ फु। तर नेवाः मखुपिन्त कन्हय् झीसं भाय् स्यनेबलय् झीसं थथे दीर्घ च्वय् वः धाःसा झी चाहिँ थन आखः सुलाच्वंगु दु धकाः चाहिँ स्यनीगु। अले थ्व वइबलय् थुके छु सुलाच्वंगु दु ले धकाः धायेबलय् धाये मफुत कि ला मजिल। अय्‌जूगुलिं अबलय् ला झीसं थथे यानाः स्यनेमाल इमित। थ्व चाहिँ थथे खः नि धकाः स्यनेमाल। अय्‌जूगुलिं झीसं थ्व च्वयेगु पलेसा थ्व च्वयेगु, फछिंपतले झीगु भाय् धयागु हे ह्रस्वमय भाय्। ह्रस्वमय धयागु थथे दीर्घ काचाक्क मच्वइगु पति भाय् जूगु जुयाः नवायेत ला दीर्घ हे नवाःसां नं, झीगु चाहिँ ह्रस्वमय भाय् जूगु जूगुलिं झीसं थथे यानाः च्वःसा ज्यू धकाः जिं थ्व छिकपिन्त च्वयाब्यूगु का। हला, थथे यानाः चाहिँ च्वयाब्यूगु का। आः मखुत खःसा ला, थथे यानाः च्वःसां नं मपाःगु थ्यंक मखुत का। आः थ्व 2 यात झीसं नसि धकाः नं धाइ, नि धकाः नं धाइ का हला। अले अय्‌जूगुलिं आः छु धकाः धाल धाःसा 2 धकाः, 2 जक धकाः धायेबलय् 2 वटा सान्ह धाःगु का थ्व। 2 वटा सान्ह धकाः धायेबलय् 22 जुयाः चाहिँ 20 जुल। मखु ला, आः थुकियात 20 धकाः नं धाइगु जुल। थ्व हे थुकियात चाहिँ झीसं 20 धकाः नं धाइगु जुल। आः 21 यात छु धाइ ले झीसं धायेबलय् धाये सःपिन्सं ला तुरुन्त धाइ, छाय् धकाः धाल धाःसा, आः छु धाइ ले धकाः धायेबलय् थ्व तयाः धाइ का आः। 20। आः छिं थुपति 20 च्वयेगु ला, थुपति 20 च्वयेगु ला, व छिगु ल्हातय् का। तर जि चाहिँ थ्व च्वइम्ह पति का। अय्‌जूगुलिं जिं च्वयेबलय् थथे यानाः च्वयेगु। जितः आखः भचा अप्वः च्वये यः का। 20। 2100 त छु धाइ? 20। आः छिकपिन्सं थुलि च्वये धुंकुसेंलि थ्व 20 धकाः झीसं चाहिँ थ्व 20 धइगु न्ह्यःने तयाः 10 धइगु तये धुंसेंलि आः 2200त छु धाइ धकाः छिकपिन्सं थःपिन्सं थन च्वयादिसँ छकः। जितः छम्ह निम्हय्सिनं च्वयादिसँ, 2200त छु धाइ धकाः। 2200त छु धाइ? 2200त छु धाइ? 2200त चाहिँ छु धाइगु जुल? आः दक्व चाहिँ छु धाःसा, न्हाचः झीसं धाइथें 10, 120, 130, 140 याना थें 2200त। 20, 20 नं धाइगु जुल, 22 नं धकाः धाइगु जुल का। हला? 20 नं धाइगु जुल, 22 धकाः नं धाइगु जुल का। हला? 20 अथवा 22, निगुलिं धाइगु जुल का। मला, थ्व नसियात 2 धकाः धाइ धकाः धाइ नि। 22 धकाः नं धाइ जुल। आः अथे चाहिँ 2300त छु धाइ? 23। आः जि च्वइच्वने मखुत का, हला। 23, 24, 25, 26, 21, उकथं वनी का। 2300त 23, 2400त 24, 2500त 25, 2600त 26, 2700त 21, 2800त 28, 2900त 29। अले आः 3000त छु धाये ले? आः थन चाहिँ थ्व सर्र वन। वन का। आः 30 च्वये बजे छकलं। दक्व दक्व च्वइच्वना ला साध्य जुइ मखु धायेधुन ला जिं। अय्‌जूगुलिं थ्व 30 च्वये। 20 च्वःबलय् थ्व ह्रस्व इ थ्व। छिकपिन्सं आः नकतिनि छम्हय्‌सिनं चाहिँ च्वयादिल, थ्व इयात थथे दीर्घ तयाः याना च्वयादी मते, थ्व ह्रस्व इ, नि? 20 मखु हानं, 22 जक का, नि? थ्व 3000त आः झीसं छु धाये माल? ग्वःगु सानो दु थुकी? झीसं ग्वःगु सानो दु जुल? स्वंगू सानो दु, मखु ला, स्वंगू 10 दु। स्वंगू सानो दुलिं झीसं 3यात छु धाइ धकाः धया? 3यात 3 धाइ धकाः धया, मखु ला? 3यात 3 धाइगु जूलिं झीसं छु धया? थुइत 3, 300, थुकेत झीसं 300 धकाः धायेगु याना। 300 धकाः धया, खला। थुकेत झीसं 300 धकाः धया। 300 नं धायेगु, अले मेगु छगू झीसं धायेगु। 30, 30, 30 धकाः नं धायेगु का थुकेत। अले गुलि गुलिस्यां थ्व 30यात चाहिँ थथे यानाः नं च्वयेगु याः का। गुलि गुलिस्यां चाहिँ थ्व 30यात ठ्याक्क यानाः थ्व दीर्घ यायेगु, थ्व 30 धकाः थथे यानाः 30 धकाः च्वइबलय् थथे यानाः, 30 धकाः च्वइबलय् थथे यानाः च्वयातःगु नं छिकपिन्सं खनी का। थ्व नं मज्यूगु थ्यंक मखु का। थ्व नं मज्यूगु थ्यंक मखु। तर जि चाहिँ ह्रस्व च्वइम्ह जूगुलिं जि न्ह्याबलें अप्वः यानाः ह्रस्व च्वयेगु जिगु बानी दुगु जुयाः जि चाहिँ थ्व च्वइम्ह का। खला। अनि जि चाहिँ थथे च्वल, छिकपिन्सं नं थथे च्वयेमाः धइगु मदु। छिकपिन्त छिंसा थ्वया च्वयादिसँ। व छुं मपाः। खालि थुलि जक खँ खः ला कि थथे च्वयेबलय् झीगु भाषाया व्याकरण कथं थन छुं कने झीसं उकियात, छु धाइ, सुइतं नं कनेमाल, स्यनेमाल, अय् यायेबलय् थ्व थासय् झीसं थ्व ताःहाकः नवाना तयागु थ्व दीर्घ स, दीर्घ च्वयातयागु थासय् थन झीसं आखः सुलाच्वंगु दु अथवा स नमवासे नवानाच्वंगु दु धकाः धायेमाल धाःसा अन छु दु धइगु पिहां पिकाये मफुत कि मजिल का। हला, अय्‌जूगुलिं जिगु बिचाः चाहिँ अथे का। 330, 30 धुंकाः आः छु जुल? 3100यात छु धाइ जुल अय्‌सा? 3100यात छु धाइ अय्‌सा? 30। मखु ला? 30। 30, 30 धकाः धाइ जुल। आः थुकथं हे झीसं चाहिँ छु धाःसा 32यात 38 धाइ, 33यात 33 धाइ। 33यात 33 धकाः धाइ, 34यात 34 धकाः धाइ, 35 धकाः धाइ, 36 धकाः धाइ, 38 धकाः धाइ, 39 धकाः धाइ, अले 40 वइ का। आः थ्व 31 जक च्वयाबिया का। छिकपिन्सं छाय् धाःसा थ्व छिकपिन्सं च्वयादिसँ। थ्व छिकपिन्सं थुकी ल्यूने छु छु तयेमाःगु खः। थन ल्याः छिकपिन्सं च्वयादिसँ। थ्व धुंकाः ल्याः मेगु थन चाहिँ छु तयेमाःगु खः। न्ह्यःने थ्व हे जुइ जुल। न्ह्यःने थ्व हे 30, 30, 30, 30 हे जुया वइगु जुल। ल्यूने जक हिला वनीगु जुल। अले थन चाहिँ ल्याः हिला जक वनीगु जुल। अय्‌जूगुलिं आः थ्व धुंकाः जि छकलं 40 पाखे वने का। जि भतिचा थ्व याकनं याकनं यानाच्वनागु छाय् धकाः धाल धाःसा थौं चाहिँ थ्व सिया धयागु ला मतिइ वयाः जिं थ्व यानाच्वनागु का। आः थ्व 40यात का। 40यात चाहिँ छु धकाः धाल धाःसा 40यात झीसं ग्वःगू सानं थ्व, प्यंगू सानं, मखु ला, प्यंगू सानं धयागु झीसं 4यात झीसं छु धाइच्वना? 4 धकाः धाइच्वना, मखु ला। अय्‌जूगुलिं झीसं 4 सानं, 4 सानं, 4 सानं धकाः धाइ। 4 सानं धकाः नं धाइ छगू चाहिँ, मखु ला, 40यात झीसं 4 सानं, 4 सानं, होला। अले आः मेगु छगू खँ चाहिँ छु धकाः धाःसा 4यात झीसं म्हिगः झीसं ब्वनाबलय् 4 धकाः जक ब्वना, होला। 4 धकाः जक ब्वना। 4 जक धायेबलय् 4 खःसा, 4यात मेगु थीथी कथं यंकेबलय् झीसं, 4यात झीसं थीथी कथं यंकेबलय् झीसं थथे यानाः नवायेगु यानाच्वंगु दु। 4 धकाः ला। गथे कि 4, 4 धकाः झीसं 4 धकाः थथे यानाः नवायेगु यानाच्वंगु दु का। हला। अय्‌जूगुलिं 4यात झीसं 4 जक धयां नं मगाः, 4 धकाः धायेमाःगु नं जुल, लिपा थ्व नं छगू चाहिँ झीसं सीका तयेमाःगु। खला, छाय् धकाः धाल धाःसा, 4 धकाः धायेबलय् झीसं 4 धकाः ला मधाः नि। 4 धकाः ला मधाः। अथे चाहिँ मेगु धयागु चाहिँ थुके मेगु धयागु चाहिँ थ्व। 4 धकाः नं धाये, 4 धयागु नं छ्यलाच्वंगु जुल। 4 पाना, 4 पाना, चारवटा, 4 पाना धाःगु जुल। 4 धकाः धायेबलय् चारवटा धकाः धाःगु जुल, मला। अय्‌जूगुलिं थ्व 4यात झीसं स्वंगू कथं हे काये ज्यू, तर मू चाहिँ थ्व जुल। मूल कथं चाहिँ झीसं 4 धकाः धाइगु जुल। तर लिपा चाहिँ वस्तु वइबलय् वस्तु लिसे झीसं धया यंकेबलय् थ्व 4 अथवा चाहिँ थ्व 4 धकाः धायेगु झीसं याइगु जुल। आः थथे अय्‌जूगुलिं थ्व छगू चाहिँ झीसं लुमंका तयादिसँ खला। आः थन चाहिँ छु जुल ले धायेबलय् थ्व 4 सानं धयागु ला थ्व जुया जुल। थुकियात झीसं अले मेगु चाहिँ छु धकाः नं धाइगु दु ले धकाः धाल धाःसा 4। थुकियात मेगु चाहिँ थुकियात झीसं धाइगु चाहिँ 4, हला, मेगु झीसं धाइगु चाहिँ 4। फोन छगू वःगु खँ ल्हाये नि। हेलो, ज्वजलपा। हेलो। ज्वजलपा, भगवान शरण दाइ, जि थन आखः ब्वंकाच्वना, पलख लिपा फोन याना हयादी। जि आः थन लाइभ आखः नं स्यनाच्वनागु दु, स्वयादिसँ ले, आः वइच्वंगु दु। हस्, हस्, का, का, सुभाय्। आः थ्व 40यात झीसं 4 सानं नं धाइगु जूसा 4 धकाः नं धाइगु जुल का। अले छिकपिन्सं 4 धकाः च्वयेबलय् थथे यानाः थुकियात झीसं मेगु 4 धकाः च्वयेबलय् थथे यानाः च्वःसां नं ज्यूगु जुल का। थौंकन्हय् थथे यानाः नं च्वयातःगु खनी का। पीगु धकाः च्वयातल कि थथे यानाः नं च्वयातःगु खनी का। नि, थ्व चाहिँ थुकियागु खँ ला हानं थुकियागु मखु। खय्‌त ला थ्व भिडियो छिकपिन्सं स्वस्वं वनीबलय् सि हे सी। अले अय्‌जूगुलिं आः झीसं चाहिँ 41 धकाः धायेमाल कि झीत छु अःपुले ले धकाः धाल धाःसा, 41 धकाः धायेमाल धाल धाःसा झीत छु अःपुले ले? 40 धाये जिल का झीसं। 40। 40, हला। 41 यात झीसं 40 धकाः धाये। थ्व पी तयाः 40 धकाः, थ्व पी तयाः 40 धकाः च्वःसां नं जिल, थ्व तयाः च्वःसां नं जिल का। थ्व छिकपिन्सं गथे याये यानादिसँ। मला, आः 42 यात झीसं छु धायेमाल का? 42 मखु, झीसं 48 यात धाये का, छु धाये? 48 यात झीसं चाहिँ छु धायेमाल? 45, मला। 48 यात झीसं 45। 48 यात झीसं 45 धकाः धायेमाल। थ्व जुल का खला। आः थ्व जुइ धुंकाः थन छुं खने मन्त, गय् खने मदु? सुइलय् ध्व पूमवंगु थें च्वं। सुइलय् ध्व पूमवंगु थें च्वं धकाः धाल। ए, थन चाहिँ छम्हस्यां थ्व सुइ धकाः च्वइबलय् थ्व इ आखलय् ध्व पूमवं थें च्वं धकाः च्वइदीगु का। थ्व खः, खत। थ्व पूमवंगु, आः थ्व ला छिकपिन्सं नं सीकादी नि। आः छम्हस्यां खने मन्त धाल, जिं छु खने मन्त खः। मोबाइल चाहिँ व, छु रे, मोबाइल थथे याना मखु कि? मोबाइल थथे याना मखु, थथे याना स्वयादिल कि चाहिँ खने दु धकाः धाःगु का। थथे याना स्वयाबलय् खने दइ मखु, मला, थथे याना स्वल कि खने दु धाःगु का। अब थथे याना स्वयादिसँ ले। छाय् खने मदु धाःगु खः। अले 30 या, पीसाना, मखु ला, पीसाना। पीसाना मखु। पीसाना धाये मजिल। पीसाना धकाः ताःहाकय्क पी दीर्घ च्वयाः चाहिँ पीसाना धाये मजिल। पी चाहिँ चिहाकलं नवायेमाल थ्व। पी जक धायेबलय् थ्व खः, पी जक धायेगु, साना तयेगु मखु हानं। छगू हानं छगू चाहिँ जिं थन धयाच्वना, थ्व 2 जक धायेगु। 20 यात 2 जक धायेगु खःसा, थुलि जक धायेगु, थुलि। 2 अथवा थ्व च्वयेबलय् थथे अथवा थथे न्ह्याथे च्वयादिसँ, नवायेबलय् 2 जक धायेगु। निसाना धायेगु खःसा, थ्व हे धायेमाल, न्ह्यःने 2 चिहाकलं नवायेमाल, निसाना। अले मखु, निसाना मधायेगु, 2 जक धायेगु खःसा, थ्व निगू मध्ये छगू चाहिँ छिकपिन्सं च्वयेमाल का। अथे धयाथें थन चाहिँ थ्व स्वसाना जक जुल, मखु ला, स्वसाना जक धायेगु खः। हानं सुइसाना धकाः धायेगु मखु, सुइसाना धाल कि ला 3000 जू वन का। 300 जू वनी का, सुइसाना धाल कि ला हानं, मखु ला। 30 वटा साना धयागु गुलि जुल, 30 वटा साना धयागु गुलि जुल, 30 दसं 300। मखु ला, अय् जू वनी नि। अय्‌जूगुलिं थ्व अथे धायेगु पति मखु धयागु का। साना तयाः नवायेमाल धाःसा स्वसाना धकाः नवायेमाल। साना मतयेगु, खालि ल्याः जक अथें जक लुमंकेत धायेगु खःसा सुइ धकाः जक धायेमाल धयागु का। आः थन चाहिँ छम्ह पासां चाहिँ छु च्वयादिल धाःसा पीसाना धकाः दीर्घ यानाः च्वयादिल का। व च्वयेगु मखु, पी ह्रस्व च्वयेगु। साना मच्वयेगु सा थन पी दीर्घ च्वयादिसँ, च्वयाः पी जक धकाः धयादिसँ, अथवा थ्व जक च्वयाः पी जक धयादिसँ, व ल्याः मरु। तर साना तयाः च्वयेगु खःसा, थ्व साना धयागु नं तयेगु खः धयागु खःसा, थ्व पी चाहिँ ह्रस्व जुइ हे माः। अय्‌जूगुलिं थ्व पिसाना नि, पिसाना खः, पीसाना मखु। थ्व झीगु ह्रस्व दीर्घया चाहिँ थ्व छकः थुइकादिसँ। थ्व 45। 45 धुंकाः आः झीसं चाहिँ छु च्वयेत्यना? आः 50 च्वयेत्यनागु का झीसं। 50। 50। 50 यात झीसं आः छु धाइ ले धायेबलय् थ्व थुकियात झीसं छु धाइ? थ्व जकयात 50 धाइ, मखु ला? अय्‌जूगुलिं 50साना। न्यासानं। न्यासानं धकाः थ्व धाये धुंकाः थुकित आः मेगु छु धाइ ले धकाः धाल धाःसा, देवनागरी छु जुल? न्यँ। थ्व देवनागरी च्वये लात हला, थ्व एकार ब्वय्‌काः न्यँ। न्यँ धकाः नं धाइ का, छकः नं च्वये थन। न्यँ धकाः नं धाइ का। अले अय्‌जूगुलिं आः झीसं 51 यात झीसं छु धाये जिल ले धकाः धाल धाःसा, 51 यात झीसं छु धाये ले धकाः धायेबलय् न्यँ, न्यँ, 50। 50 धकाः धायेमाल 51 यात। अले 52 यात छु धायेमाल? 52। आः थ्व जक, थ्व वया च्वनीगु जुल, थ्व जक ल्यूने हिला वनीगु जुल, मखु ला? थ्व जक ल्यूने हिला वनीगु जुल, अले थन ल्याःगु हिला वनीगु जुल। हला, थुकथं चाहिँ झीसं च्वये यंके माल। निसानलय् छु चिनेगु दाइ? निसाहलय् छु चिनेगु? क्वय् च्वंगु आखः। क्वय् च्वंगु आखः खने मन्त धकाः धाल। थन जिथाय् ला खने दु, गय् जूगु खः? भचा भचा खने मरु जुइ फु, भचा भचा खने मरु जुइ फु, तर अथे खःसा नं अपाय्‌सकं थ्यंक ला मपाये माःगु थें च्वं। का, का, थ्व संके मज्यू रे, थ्व संकल्की ला, संकल्की ला थ्व भचा, का। अया। संकल्की ला थ्व, खिप्तं खाप्तं चिना चाना थना यखन तये दु जिं थ्व मोबाइलयात। ट्राइपोडय् तया, क्यामेरा ट्राइपोडय् तया, मोबाइलय् थक चिना चाना थक यखन तये दु जिं। अय्‌जूगुलिं थ्व भचा संकल्किया वार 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 सनीका। अथे जूगु जुया। आः थ्व 50 जुल खला। थुकथं चाहिँ आः झीसं चाहिँ थ्व मेगु चाहिँ च्वइच्वने मखुत मला, छिकपिन्सं थुइकादिसँ। आः 60 त छु धाये वा झीसं? आः थ्व नेवाः भाषां ल्याःखाये सःपिनिगु निंतिं ला छुं तःधंगु खँ खः हे मखुत। ल्याःखाये मसःपिनिगु निंतिं जक खः। थुकियात झीसं छु धाइ? 66, 66 वा, 66 वा 60। 66 वा 60। हला। अले थुकियात थथे यानाः नं च्वयातःगु छिकपिन्सं खनी। थथे यानाः नं च्वयातःगु दइ। 61 दुम्ह मनू धकाः च्वइबलय् थथे यानाः नं च्वयातःगु खनी, थथे यानाः नं च्वयातःगु खनी। झीसं थौं सय्‌काच्वनागु धइगु छु ले धकाः धाःसा, नकतिनि नकतिनि सुनानं स्वयाच्वनादीगु दुसा, झीसं आखः ला दक्वं च्वये सय्‌के धुनागु जुल। आः झीसं ल्याः नं, ल्याः धइगु ला मुक्कं 10गः आखः ला खः नि। 65, 58, 58, मखु ला, उलि हे जक खः। गुलि, छगः तयेगु, निगः तयेगु, उलि हे जक पाइगु खः। मेगु धइगु ला 65, 58 न्ह्यःने तयेगु, ल्यूने तयेगु जक हे खः। थौं झीसं सय्‌काच्वनागु छु ले धकाः धायेबलय् आखः सिबें नं झीसं झीगु भाषां ल्याः ग्वःयात गय् यानाः धाइ ले धइगु सय्‌काच्वनागु जुल। झीसं, जि थन कापः पसः दु, कापः पसलय् न्याः वइबलय् जिं न्हय्‌च्यारका धकाः धाल धाःसा मनूतय्‌सं मथू, नेवाःतय्‌सं न्हय्‌च्यारका धइगु गुलि धकाः धाइ। न्हय्‌च्यारका धइगु हानं 78 धाल कि नं मथू थौंकन्हय्‌पिन्सं ला। 78 धइगु गुलि धइगु, आः जिं छु भाषां धायेगु, आः जि गुलि भाय् सःम्ह धकाः जिं धयाच्वनेगु। मखु ला, जिं आः धन्न जिं छुं छुं भतिचा अंग्रेजी नं ब्वना तइगु जूगुलिं जिं 78 धकाः तक ला धाये सल का। आः जि अंग्रेजी भाय् मसःम्ह जूसा जिं गय् यानाः थुइकेगु का धयादिसँ। अय्‌जूगुलिं थःगु भाषां धायेगु सय्‌केगु धइगु छु ले धकाः धाल धाःसा, मेगु भाय्‌यात बः कयाच्वने नं माःगुपति मखुत का। थःम्हेस्यां थुइके फइगुपति जुल का। हानं मोबाइल सन खला। थथे जुइगु का। थथे जुइगु का। खतराक सन कि बर्बाद का। अथे जूगुलिं थन झीसं चाहिँ थौं थ्व ल्याःयात झीगु भाषां गुकथं खायेगु, ल्याः खायेगु धइगु चाहिँ गुकथं खः ले धकाः झीसं सय्‌काच्वनागु जुल का। हला। अले आः थ्व 61 त झीसं छु धायेमाल? 61 मधाये, आः छकलं चाहिँ जिं 69 धकाः धाये का। 69, आः थ्व 69 धकाः थुइगु खः ला कि मखु? धाये सइ मखु गुलिस्यां 69 धकाः। 69 न्हाल कि जक थुइ का। 69 च्वयेबलय् झीसं छु च्वयेमाल? आः 69 धकाः च्वयेमाल का। 69। मला। जिं थ्व न्हूकथं गु च्वयाच्वनागु नि, ह्रस्व गु खः, थ्व न्हूकथं च्वयाच्वनागु। 69 धकाः धायेमाल। आः 69 धुंकाः झीगु छु ल्याः वइ ले? छु ल्याः वइ ले धाःबलय् 70 वइ। 70 वइ, हला। 70 त आः झीसं चाहिँ छु धाइ ले धकाः धाल धाःसा, 70 त झीसं न्हससानं। न्हससानं, हला। न्हससानं अथवा थुकियात झीसं न्हससानं अथवा न्हय्, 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 खला? न्हय् का। अले आः थन थ्व य धइगु नं झीसं चाहिँ सेमी भोवेल कथं कयातइगु जू जुया, थुकियात झीसं चाहिँ न्ह्यःने च्वंगु आखलं चाहिँ सालेगु कथं जूगु जूगुलिं थ्व न्हय् धकाः धयाच्वने म्वाःल, मखु ला? न्हय्‌छि, न्हय्‌नसि, न्हय्‌स्व धकाः धयामच्वंसे न्हय्‌छि, न्हय्‌नसि धकाः धयायंकेगु खः, अय् यानातःगुपति खः, मखु ला? आः थ्व छगू थन आः भतिचा थ्व छगू चाहिँ छु धकाः धाल धाःसा थ्व 7, 7यात झीसं छु धाइ धया, न्हसः धकाः धाइ धया नि, मखु ला? 7यात न्हसः धकाः धाइ धया। अले मेगु चाहिँ झीसं अन म्हिगः जिं च्वयागु दु ला कि मखु? 7यात न्हसः अथवा न्हय् धकाः नं धाः धकाः नं स्यनागु दु नि म्हिगः हला, न्हय् धकाः। न्हय् धकाः धाःगु धकाः नं स्यनागु दु नि। हला, थ्व य हलन्त तया। आः झीगु थ्व चाहिँ छगू भाषाया छगू विशेषता धकाः धायेमाली। आः थुकिया बारे चाहिँ सीकेत, थुकिया बारे सीकेत छिकपिन्सं रुबिन शाक्य भाजुं न्ह्याकाच्वनादीगु गु नेवाः स्यनेकुथिया क्लास दु नि। आः व प्यताः इलंनिसें वइ का। व प्यताः इलंनिसें वइगु क्लासय् छिकपिन्सं स्वयादिसँ। वय्कलं थुया बांलाक थ्व व्याख्या यानातःगु दु ला कि। व धइगु छु ले धायेबलय् झीसं धायेबलय् न्हसः धाल, न्हसः धकाः नवाये माःगु, तर न्हसः धकाः नमवासे न्हय् धकाः नवानाच्वन झीसं। थ्व सयात छाय् य जुल, स धइगु छाय् गुकथं य जुल, अले धइगु खँ चाहिँ वय्कलं बांलाक उके कनादीगु दु का खला। आः झीगु भाषाया छगू विशेषता छु धाःसा थ्व स, स जुल, च जुल, ज जुल, थ्व स्वंगः आखःयात झीसं चाहिँ नमवासे नि, न्हसः धकाः नमवासे अथवा ग्वाचः धकाः नमवासे अथवा भ्वजः धकाः नमवासे झीसं छु यानातल ले धायेबलय् न्हय् धकाः यायेगु। ग्वाचः धकाः नमवासे ग्वाय् धकाः धायेगु। भ्वजः धकाः नमवासे छु यायेगु, भ्वय् धकाः धायेगु। अले च्वयेबलय् थथे यानाः य हलन्त तयाः, यया तुतिपाला चिं तयाः झीसं थथे यानाः च्वयेगु, थथे यानातल का। अय्जूगुलिं चाहिँ थन चाहिँ थ्व न्हय् धकाः च्वइगु, थ्व च्वयागु अर्थ चाहिँ छु धाःसा थ्व थासय् स, ज, च मध्ये छता दु धकाः थुइके माल का थन। खला। अले अथे जूगुलिं थन चाहिँ न्हस दु धइगु चाहिँ, आः व स दु ला, च दु ला, ज दु ला धइगु खँ चाहिँ झी नवानाच्वंपिन्सं गुकथं नवानाच्वन, पुलां पुलांपिन्सं गुकथं नवानाच्वन, व स्वया वनीगु पति जुल। हला, छगू खँ व जुल। अले मेगु खँ धइगु अब भाषाया चाहिँ खँग्वः चाहिँ गुकथं वइच्वंगु खः, गुकथं दय्कूगु खः धइगु स्वयाः नं वनीगु जुल। आः व धइगु झी यक्व दुने थ्यंक दुहां वने मालीगु पति खँ जुल। झी उलि थ्यंक दुने दुहां वने म्वाः, तर चाहिँ छु धाःसा स, ज, च यात झीसं थथे यानाः च्वइच्वंगु जुल। आः थन नं झीसं गुलिस्यां चाहिँ थन नं ठ्याक्क यानाः थथे पालिगु नं तुतिपाला चिं नं तइपिं दु का। तर थथे यानाः तुतिपाला चिं तयेबलय् थ्व च्वःगु, थ्व 7 धकाः च्वःगु ला कि धकाः च्वःगु सी मन्त का। खला। आः 70 धकाः च्वयेबलय् खः, थ्व 70 धकाः च्वयेबलय् थथे 7 व 1 धकाः धाःगु खः। तर न्हय्नसि अथे धकाः च्वयेबलय् चाहिँ थ्व भतिचा थुइके थाकुइ जूगुलिं थ्व एकार ब्वय्काः च्वइतय्गु जुल का। हला। आः मेगु चाहिँ छगू छु धकाः धाःसा थुके चाहिँ थुइके माःगु थ्व। आः 71 धकाः च्वये माल कि झीसं छु च्वये माल ले धकाः धाःसा 71 धकाः च्वयेबलय् आः छु च्वये माल झीसं? 70, हला। 70 धकाः चाहिँ च्वये माल, हला। आः 70 धकाः च्वये धुंकल, 71, 72, 73, 73, 74, 75, 76, 75, 79, 80, 800 नं। आः चाहिँ 80 यात झीसं छु धाइगु जुल? 80 यात छु धाइ झीसं? आः थौं चाहिँ थ्व 100 तक स्यं स्यनाबी का। 100, 200 अझ लखय् स्यने जिं। 80 यात झीसं छु धाइगु जुल? 80। 800 नं अथवा 800 नं अथवा 800। 800 नं अथवा 800 धकाः चाहिँ थ्व धाइगु जुल। अय्‌जूगुलिं आः 81 त झीसं छु धाइ ले धकाः धाल धाःसा, 81 त झीसं छु धाइगु जुल? 81 छाय् धाः, 87 या धाल का। 87 त झीसं छु धाइ ले? 87 त झीसं छु धाइ? 800, 800, आः थ्व छिकपिन्सं होमवर्क यायेमाः नि थ्व खँ ला। थ्व छिकपिन्सं होमवर्क यायेमाः। थ्व छु धकाः धाःसा थ्व गु जिं स्यनाबियागु दु नि, 21 यात छु धाइ, 22 यात छु धाइ, अथवा 33 यात छु धाइ, 39 यात छु धाइ, 48 यात छु धाइ धयागु चाहिँ गु स्यनाबियागु दु। जिं थन छगू च्वइबिल कि मेगु दक्वं च्वयेगु तरिका धयाबी धुन नि, 40 धयागु चाहिँ न्ह्यःने हयेगु, अले मेगु दक्व लिउने 73, 74, 75, 76 या च्वयेगु, अथे चाहिँ 50 धयागु न्ह्यःने हयेगु, मेगु दक्वं चाहिँ 73, 74, 75, 76 या च्वयेगु। थ्व छिकपिन्सं 100 तक च्वयादी मानि। 100 तक च्वयाः चाहिँ होमवर्क जुल का थ्व छिकपिनिगु निंतिं। अले मेगु चाहिँ आखः चिनेगु होमवर्क जिं थन दय्काच्वनागु दु, व नं छिकपिन्सं यानादिसँ। लिपा जाँच कायेबलय् थ्वया थ्वया दुने वइगु खः, फेल जुइ मखु जुइ। 800 मखु ला, थ्व 800 धकाः चाहिँ झीसं थथे याना च्वइ। हला, 800। आः 800 धुंकाः चाहिँ आः झीगु चाहिँ छु धाःसा 810, 880, 830, 845, 856, 880, 880, 890, अनं वयाः छु जुल? 90। 90 यात आः झीसं छु धायेमाल? 90 यात 900 नं धकाः धायेमाल का। 900 नं, 900 नं। 900 नं धकाः धायेमाल। गु धइगु म्वः मदुगु आखः जूगुलिं झीसं म्वः तये मजिल, 900 नं। अथवा थुकियात झीसं छु धाइगु जुल मेगु? गुइ धकाः नं धाःगु जुल। मेगु गुइ धकाः नं धाइगु जुल, मखुला। थ्व गुइयात चाहिँ थथे यानाः नं च्वयातःगु दइ। थ्व थन थथे एरो क्यनागु नि, हानं छिकपिन्सं मेगु कथं थुइकादी मखु। थ्व गुइयात झीसं थथे यानाः नं च्वयातःगु दइ का मेगु। थथे यानाः, थथे वचिंकाः गुइ धकाः नं च्वयातःगु दइ का, हला। अय्‌जूगुलिं आः थ्व गुइ धुंकाः चाहिँ आः 91त झीसं छु धायेमाल ले? 91त छु धायेमाल? 94। 91त झीसं 94 धायेमाल। 94, 94, 93, 94, 95, 96, 99, 98, 99, अले आः मेगु आखः वइ। आः मेगु आखः छु वइ? मेगु आखः छु वइ ले रे? आः भ्वं तिकाः तिनि सी दइ का। मेगु आखः छु वइ धइगु आः थ्व छकः जिं थ्व तपुना बीका नि। मेगु आखः छु वइ ले धायेबलय्, आः मेगु छु वइ जुल? झी मेगु 90 नि छकः च्वये बीका। 90 थ्व गुसां नं अथवा 90 वा 90, हला। थ्व भ्वं तिके धुंकाः नि हानं। अले आः थ्व 91 त झीसं 91 मधाये, आः मेगु छगू छुं ल्याः, छु धाये? 99, हला। आः थ्व 99 धुंकाः वइगु ल्याः चाहिँ झीगु छु खः ले धायेबलय् थ्व। आः थुकित झीसं छु धाइ जुल? थुकित झीसं दक्वस्यां स्यू, यक्वस्यां थुकित धाये नं सः जुइ। 100 धकाः धाइ खला। 100। आः 100 धकाः झीसं थथे याना च्वइ। हला। थन च ठ्याक्क तल। अन वया थन छ तल। चया छ चिंकाः 100 धकाः थथे याना च्वइ। 100 धकाः च्वल हला। थुकित चाहिँ, थुकित थुकित स धकाः नं धायेगु यात। थुकित खला स धकाः नं धायेगु याइ। स धकाः नं धायेगु याइ। खला। अले मेगु चाहिँ आः थ्व, न्हापालाक थ्व 100 धकाः नं च्वय् का। थुकित 100 धकाः नं गुलिस्यां नवाइ। 100 धकाः नं धाइपिं दु। गुलिस्यां थुकित स धकाः नं धाइ। स जुल का धकाः धाइ, मखु ला? आः थ्व चाहिँ छु ले धकाः धाल धाःसा, थ्व चाहिँ गु लिफुति वल नि। थ्व लिफुति वःयात झीसं चाहिँ छु ले धाःबलय् झी धाये धुन नि। लिफुति वः थासय् झीसं ताहाकय्क नवाइ, व ताहाकय्क नवाःगु थासय् छुं स नवानाच्वंगु मदु, अथवा च्वयेबलय् छुं आखः अन सुलाच्वंगु दु। आः व धइगु छु ले धकाः धाःबलय् झीगु थ्व धइगु भचा संस्कृतपाखें प्रभावित का। थ्व चाहिँ खास छु धकाः धाल धाःसा संस्कृत, सय्‌यात संस्कृतं छु धाइ? शत धकाः धाइ का, शत। अय्‌जूगुलिं शत प्रतिशत। व ला छिकपिन्सं न्यं जुइ। शत प्रतिशत धइगु छु? 100 या 100, 100 100 धकाः धाःगु जुल नि। शत प्रतिशत खला। अले थ्व त धइगु, अले स धइगु आखः झीसं थ्व स नवाइ मखु धकाः धाइ। थ्व स नमवासे झीसं थ्व स नवाइगु जुल। हला? थ्व स यक्व झीसं छ्यलाबुलाय् मवः। नवायेबलय् झीगु भाषा, आः झीगु भाषाकरण यात का थुकियात। नेवाःकरण यानाबिल का। नेवाःकरण यानाब्यूबलय् छु यानाबिल ले धायेबलय् थ्व सयात झीसं, थ्व सयात थ्व स नवानाबिल का। अले थ्व तयात छु यात ले धायेबलय् तयात झीसं नमवानाबिल का। नमवानाबिल, अले नमवासे छु यात ले धायेबलय् स धकाः यात का। आः वया रुबिन शाक्य म्हिगःयागु ज्याझ्वः छकः छिकपिन्सं स्वयादिसँ। वय्‌कःया भिडियो छकः स्वयादिसँ। अन बांलाक वय्‌कलं धयाच्वनादीगु दु। गथे कि थ्व दुगु थासय् छु छु आखः अझ सुलाच्वने फु ले धकाः धायेबलय् अन व धइगु आखः सुलाच्वने फु, त धइगु आखः सुलाच्वने फु, ख धइगु आखः सुलाच्वने फु, ल धइगु आखः सुलाच्वने फु धकाः वय्‌कलं न्हय्‌गः च्यागः छु छु आखः सुलाच्वने फु वय्‌कलं धयादीगु दु का। अले नमवाइगु स नं इपिं इपिं हे खः धइगु ला धयाच्वने हे म्वाःल, हला। अय्‌जूगुलिं थ्व शतयात चाहिँ झीसं चाहिँ त नमवासे थ्व स धकाः धयाः झीसं थ्व लिफुति तल का। अले आः थ्व छगू जक न्हापांगु, सया चाहिँ न्हापांगु जूगु जुयाः सछि धकाः धाःगु का थ्व। मखु ला, सया न्हापांगु, ग्वःगूगु स ले धायेबलय् न्हापांगु छगू जक स थ्व। छगू जक सय्, छगू जक सय् धकाः धायेत सछि धकाः धाःगु का थ्व। आः व सछियात झीसं हानं नवावां, ववां, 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 अथवा थ्व शतछि, शतछि धकाः धाःगु का थ्व, शतछि। हला। शतछि धइगु छगू जक सय्, छगू जक सय् धकाः धाःगु जुल, मखु ला। अब शतछियात नवावां, ववां, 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 ववां झीसं छु यानाबिल? सछि यानाबिल का। शतछि, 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 सछि, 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 सछि जुजुं गनं गनं चछि जू वन का। थथे जुयाः झीगु भाषाय् चाहिँ छगू ह्यूपाः वःगु, नवायेबलय् ह्यूपाः वःगु छगू थ्व जुल का। आः थुलि धाये धुंकाः, आः सछि जुल अथवा छिं सछि धयादिसँ, सछि धयादिसँ, स धयादिसँ, व छुं पाःगु मखुत। तर थुकिया छ्यलाबुला गुकथं जुइ धइगु खँ आः थन वइ। आः अय् धायेबलय् आः झीसं 101 धायेमाल का। आः 100 धुंकाः ला 101 ला वया वइ। 100 धुंकाः 101 यात झीसं छु धायेमाल ले धायेबलय् आः भतिचा झीसं चाहिँ थुकियात गय् यानातःगु दु ले धायेबलय् आः जिं थ्व हे च्वये का, थौंकन्हय् छ्यलाबुला झीगु थ्व जुयाच्वंगु जूलिं थुकियात हे जिं च्वये त्यना। अय् धइगु छु ले धकाः धायेबलय् सछि धकाः च्वल का। सछि, सछि च्वल। अले एक धइगु ला छि खः नि। एक धइगु छि खः। अले अय्‌जूगुलिं उकियात सछि छि धकाः जक धायेबलय् बांलाः मजुल का। सछि छि धकाः धायेबलय् बांलाः मजूगु जुयाः अले छु यात ले धायेबलय् व धइगु छगः दथुइ तल का। व धइगु छगः दथुइ तयाः र धाये थें नि, यो र यो, यो र यो धकाः धाये थें नि, सछि व छि धकाः धायेगु यात। सछि व छि धकाः धायेगु यात। आः जिं थन च्वये मखुत, म्हुतुं जक धाये, छिकपिन्सं थ्व भिडियो स्वयाच्वनादीबलय् थ्व थुइका यंके फइ। सछि व छि, 102 यात सछि व नसि, 103 यात सछि व स्व, 104 यात सछि व पि, 105 यात 106, 106 यात 107, 107 यात 108, 108, 107 यात 107, 108 यात 108, 109 यात 109, 110 यात 107 नं। खला, 110 यात 107 नं। आः 111 यात छु धायेगु? 111 यात नं 130। झीसं गु सय्‌कागु दु, 130। 112 यात 133। 113 यात 133, मला। 114 यात 134। 112 यात 137, खला। उकथं चाहिँ आः हाकनं चाहिँ छु धकाः धाःसा न्ह्यःने 100 जक वल, 100 जक वल। न्ह्यःने 100, 100 र धाःगु का, 100 र, मला। धाये थें नि, 100, अले मेगु गु झीसं 1 निसें 100 तक धाये सय्‌कागु खः, व हे वइगु। 100 धुंकाः झीगु 199 थ्यन का, 199। अथे धइगु 199 थ्यन कि अले छु वइ? झीगु छु ल्याः वइ? 199 धुंकाः छु वइ? थ्व वइ। आः थ्व छु ले धायेबलय् 200। 200 यात झीसं छु धाइ? आः थन ज्या वइ का, थ्व 100 धाःगु या। अले न्हाचः 2 यात झीसं मेगु छु धाइ धया? 2 धाइ धया, मखु ला? आः थुकियात छु धाइ? 2, 2, अले मेगु छु धाइ? 100, 200। आः थुकियात छु धाइ जुल? 200 धकाः धाइ जुल। अले आः 210, हानं 200 धुंकाः 210, 280, अथे याना वनी का। आः थथे धाःसा थू ला छिकपिन्सं? थुइ ला? छकः थन स्वये। अले आः थन पासापिन्सं न्यना हल, थ्व 50 धकाः च्वइबलय् थ्व य तयेगु ला कि थन थाय् ला का, थ्व य तयेगु ला कि थ्व य तयेगु धकाः छम्ह पासां न्यना हइदिल, मखु ला? आः जिं न्हाचः धायेधुन नि, थ्व य तयेगु खःसा, थ्व यगु तयेगु खःसा थन स, ज, च छुं आखः वयेमाः थें च्वं का। खला, स, ज, च छुं आखः वयेमाःगु थें च्वं। अथे ला झीसं मय्‌जु धकाः च्वयेबलय्, अथे चाहिँ पाय्‌छि धकाः च्वयेबलय् व, आः व गय् खः ला मस्यू, व चाहिँ दथुइ लाक वःगु जूलिं खः ला, व चाहिँ य हलन्त तयेगु याः। तर थन चाहिँ आः जिं स्वयेबलय् थथे यानाः च्वयेबलय् मज्यू ला धकाः थथे यानाः च्वयेगु खः हला। अय्‌जूगुलिं थुकिया निंतिं आः भाषा विद्वानतय्‌सं थथे खः नि धकाः धयाबिल धाःसा तसकं बांलाइ थें च्वं। मखुसा थ्व धयागु छन्हु थन वल धाल धाःसा 50 जक धयाः हे झीगु खँग्वः पूवन नि सा। 50 जक धयाः झीगु खँग्वः थथे यानाः चाहिँ 50 जक धयाः पूवनीबलय् ला छगू छु जुइ ले धकाः धाल धाःसा, थ्व 50 जक धकाः चाहिँ थथे यानाः पूवंकल धाल धाःसा थन स, ज, च छुं आखः सुलाच्वंगु दु ला धकाः झीसं धाये फय्‌के मालीगु जकं खः ला? कि मखुसा जिं मखु नं, जिं नं मखुगु याःगु जुइ फु। छाय्‌धाःसा जिके ज्ञान मदयाः नं जिं मखुगु याःगु जुइ फु। जिं ला न्ह्याबलें थथे यानाः च्वयेगु यानाच्वना का। 50 धकाः च्वयेबलय् जिं चाहिँ थथे यानाः च्वयेगु यानाच्वना। अले जितः आःतक सुनानं थ्व छं च्वःगु मखु धकाः नं मधाः। थथे च्वयेमाःगु खःसा, थथे च्वयेगु खःसा छाय् थथे यानाः च्वयेमाःगु व नं धाये। भचा बांलाक ध्वाथुइका ब्यूसा, झीसं द्वंकाच्वनागु दु, छाय् धाःसा झीसं द्वंकाच्वनागु नं जुइ फु। जिं धायेधुन नि, जिं थ्व गुलि नं आखः अथवा थ्व गुलि नं भाय्, थ्व गुलि नं थ्व च्वये सय्‌का नि। जिं सय्‌कागु धयागु जिगु छेँय् छगू लकस, जिगु छेँया वातावरणय् अज्वःगु जूलिं खः, गन नेवाः भाषां खँ ल्हायेगु जि बाहेक मेगु भाषां खँ हे ल्हाइ मखु। मला, जिं खँय् भाय् सय्‌कागु धयागु ला स्कुल वने धुंकाः तिनि खः, अंग्रेजी भाय् सय्‌कागु धयागु नं स्कुल वने धुंकाः तिनि खः। अथे जूगुलिं आः जि छेँय् वयेवं छेँय् जिं सुं लिसे जिं मेगु भाषां खँ हे ल्हाइ मखु, नेवाः भाषां जक खँ ल्हायेगु जुल। अले व नेवाः भाय् हाकनं जिं चाहिँ च्वयेगु ब्वनेगु नं खः मखुत, जिं स्कुलय् ब्वनागु मदु, कलेजय् जिं ब्वनागु मदु। अथे जूगुलिं जिं गुलि नं सय्‌का, व हे जिं पत्रिका पत्रिका पिहां वःगु स्वयाः सय्‌कागु खः। अले व हे पत्र पत्रिका अथे सय्‌का, अले मांपिसं स्यनाबीगु, बापिसं स्यनाबीगु, आः जिथाय् छेँय् ककापिं दु, ककापिसं स्यनाबीगु। थुजोगु थुजोगु यानाः हे जिं चाहिँ थ्व च्वयेगु चिज नं भचा भचा सय्‌कागु खः। अले आः छुं छुं भतिचा थुथाय् वयाः थ्व भाषा ख्यलय् जुइ धुंकाः, भाषा विज्ञतलिसे छुं छुं भचा संगत दये धुंकाः, छुं छुं भतिचा थःम्हेस्यां नं खँ थुइकाः थथे यानाः च्वःसा जिइ ला धकाः यानाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ छु धाःसा झी सकलें थःपिं स्कुलय् आखः मब्वनागु जूगुलिं, थःगु भाषां आखः मब्वनागु जूगुलिं झीसं च्वयेबलय् यक्व यक्व हे स्यंकाच्वंगु दु, यक्व यक्व हे द्वंकाच्वंगु दु। जिं नं द्वंकाच्वना जुइ, उके छुं शंका मदु। तर उकियात भिंका बीगु ज्या धयागु सःस्यूपिन्सं न्वाना खः। अय्‌जूगुलिं सःस्यूपिं सुनानं थ्व भिडियो स्वयाच्वनादियागु दुसा, छं थन थाय् लाक थथे यानाः च्वयेमाःगु, थन थ्व च्वयेगु धयागु थथे खः। थथे जूगुलिं थथे यानाः च्वयेमाःगु धकाः धयाबियादिल धाःसा तसकं हे बांलाइ। आः म्हिगः जिं धया नि, म्हिगः झीसं छगः आखः थन आः छुं छुं भतिचा पुलांगु खँ कुलि का। म्हिगः क आखलय् ह चिनेगु, मखु ला? क आखलय् ह चिनेगु थ्व चाहिँ झीगु भाषाय् मरु धकाः धया नि। मरु धइबलय् अन रुबिन शाक्य, वय्‌कः तसकं सःस्यूम्ह खः। अय्‌जूगुलिं वय्‌कःया भिडियो छिकपिन्सं मस्वये मते धकाः जिं धयाच्वना। क आखलय् ह चिनेगु धयागु थ्व खः हं। क आखलय् ह चिनेगु धयागु थ्व खः सः हं। आः थ्व चाहिँ जिं म्हिगः तिनि सिल का। अथे मेगु छगू नं वय्‌कःपिन्सं च्वयाहःगु दु, व छु जुल जिं ल्वःमन, मखु ला? ग आखलय् ह चिनेगु धयागु घ धकाः च्वयाहःगु दु का। ग आखलय् ह चिनेगु धयागु घ धकाः। धायेबलय् थ्व खः धयागु सः ला झीसं थ्व क व ह चिना वःगु धयागु ला जिं म्हिगः तिनि सिल का। खला, अय्‌जूगुलिं आः म्हिगः तक जितः ला छु जू धकाः धाःसा क व ह धयागु ला झीसं स्वाइ हे मखु, व सः हे मरु धकाः धयाच्वना नि। तर अथे मखु खनी, थ्व खः धयागु सः ला व क व ह चिना तिनि वःगु धयागु सीदत। अले घ धयागु सः नं ग व ह चिना तिनि वःगु धयागु सीदत। मखु, घ मखु। च, छ, ज, झ, झ, झ धयागु सः थें ज व ह चिना धाल थें च्वं। ज व ह चिना झ जू धाल, छ, छ, छ धयागु सः, सरी। छ धयागु सः चाहिँ च व ह चिना चाहिँ छ जू धकाः। च आखलय् ह चिन कि छ जुइगु धकाः म्हिगः तिनि जिं सिल का। वय्‌कःपिन्सं अन जिगु कमेन्टय् नं च्वयादीगु दु। धायेबलय् झीसं मस्यू खँ ला यक्व हे दनि का, खला। छाय्‌धाःसा झीसं थःगु भाषाया ग्रामर अय् छुं हे मब्वनागु जुल नि, अय्‌जूगुलिं थ्व मस्यूगु पति खँ जुल। आः थज्याःगु थज्याःगु खँ सीकेगु निंतिं रुबिन शाक्य थज्याःपिं भाषा विद्वानत धाये, वय्‌कःपिन्सं चाहिँ स्यनेकने यानाच्वंगु दु। वय्‌कःया भिडियो स्वयाच्वन, स्वयादिसँ। आः छगू चाहिँ थज्याःगु सय्‌केगु सीकेगु वय्‌कलं यानाच्वंगुयात यक्व मनुखं स्वयाच्वनागु जिं मखं का। अय् धायेबलय् वय्‌कः छम्ह स्यने धकाः न्ह्यःने वयाच्वंम्हय्‌सित सय्‌का काइपिं न्ह्यःने मवल धाःसा अथें सितिं वं थें जुइ। अथे छता छिकपिन्सं यानादी मते, स्वयाः सय्‌कादिसँ। थ्व छगू त जिं धायेत्यना हला। आः मेगु चाहिँ छु धाःसा निसः धकाः धायेत्यना। निसः धाइथें निसः व छि, निसः व नसि, निसः व स्व, अथे यानाः वनेगु। आः 300यात छु धायेगु? 300यात छु धायेगु ले? 300यात आः छु धायेमाल? आः जि छपुलं वने का, छपुलं चाहिँ ब्वाँय् वने नि सा। जिगु थ्व आखः स्यनीगु ज्या जुयाच्वंगु दु नि, उकियात चाहिँ छु धाःसा नकतिनि नकतिनिपिं मस्तय्‌सं नं स्वयाच्वंगु दु। थुकी छु धाःसा छगू लसताया खँ, नकतिनि 6 दँ 7 दँ दुपिं मस्तय्‌सं नं सय्‌काच्वंगु दु का। 6 दँ 7 दँ दुपिं, 8 दँ 10 दँ दुपिं मस्तय्‌सं नं, 10 दँ 14 दँ दुपिं मस्तय्‌सं नं सय्‌काच्वंगु दु। थ्व दक्वं खँ वय्‌कःपिं मस्तय्‌सं काचाक्क मथुइ फु, मखु ला? अय्‌जूगुलिं व मथुइ जूगु जुयाः वय्‌कःपिन्सं गुलि थू उलि हे जक निं यानादिसँ। आःयात आखः च्वयेगु जक निं सय्‌कादिसँ। भाषाया खँ यक्व मथूसा यक्व थुइकेगु कुतः नं यानादी मते। छाय्‌धाःसा यक्व गुलि जक थःम्हेस्यां थुइके फु, उलि हे जक थुइकूसा गाः। उलि हे जक निं छिकपिन्सं कुतः यानादिसँ। व चिकिचा चिकिचा धिकःपिं केहेँ किजापिन्सं चाहिँ उलि हे जक कुतः यानाबियादिसँ। मेगु धयागु खँ, आः थन स्यनेकने यायेगु धयागु खँ थःगु थासय् ला दया दु। लिपा हानं भचा तःधिकः जुल कि भचा भाषां थुइकेगु अय् जुल कि लिपा हानं स्यनेकने यायेगु ला दया दु का। आः थ्व जिगु ग्लु स्टिक मन्त नि। आः जिके थन ग्लु स्टिक मदु, आः हंचा छकः पिहां वनाः न्याना हये माली तिनि का। मखुसा न्हापा मचा मचाबलय् याना थें याये माली जकं खः ला। न्हासय् च्वंगु न्हि स्यां तकाल फ्यारफुर यात भुतमाली तिके थें तिके मालीगु खः ला। कि मखुसा जाति चाहिँ ठ्याक्क तिका याये, अथे याये माल। थौंकन्हय् राइस कुकरय् जाथुइ जुयाः जाति नं मदु। छु याये? आः थ्व निसः। थुकियात झीसं निसः धकाः धाल। 200 धकाः धाल खला। आः 210, 279, 203 अथे याना वनेमाल। 102, 103, 104, 115 छु, सरी, 202, 204, 215, 255, 217, 259, 231, 230, अथे याना झी वनेमाल मखुला। अले 200 धुंकाः अले 299यात छु धाइ जुल? 299 धकाः धाइ जुल। हला, आः 299यात 299 धाल कि आः व धुंकाः वइगुयात झीसं छु धायेमाल? व धुंकाः वइगुयात झीसं छु धायेमाल? व धुंकाः वइगुयात झीसं 300 धकाः धायेमाल। 300 धकाः धायेमाल, हला, 300 धकाः धायेमाल। अले अथे चाहिँ थुकेत 400, चारयात पि अथवा प्य धकाः नं, प्य अथवा प्यं धकाः नं धाइ धकाः धाइ नि, मखुला। 400 धकाः धायेमाल। हला। अले थुकेत छु धायेमाल? थुकेत 500 धकाः धायेमाल। 500 धकाः धायेमाल। थुकेत अले छु धायेमाल? थुकेत 600 धकाः धायेमाल। हला। 600 धकाः धायेमाल। आः थन मेगु थन हे च्वयेका। आः स्वंगू प्यंगू जक च्वयेगु ला दनि। आः थुकेत झीसं छु धायेमाल? 700यात झीसं छु धायेमाल? 700 धकाः धायेमाल। 800यात झीसं छु धायेमाल? 800यात 800 धकाः धायेमाल। 900यात छु धायेमाल? 900 धकाः धायेमाल, 900यात 900। आः 1000यात छु धायेगु ले? 1000यात, 1000यात छगू जक हजार जूलिं, दकलय् न्हापांगु हजार जूलिं छु? 1000यात द्वः, द्वः अथवा द्वल। द्वल। थ्व द्वलयात ल नम्वासे झीसं लयात नम्वासे द्वः धकाः याःगु खः। मखुला? अले थुकेत आः थ्व छगू जक हजार दुलिं थुकेत झीसं मेगु छु धायेमाल ले धकाः धाल धाःसा द्वःछि। गथे सछि धइथें, सछि धइथें नि द्वःछि। थथे याना। थुलि सल कि झी चाहिँ ल्याःगु नं सइगु जुल का। थुके ब्लू हे मन्त। थन छेँ मेगु ब्लू मरु थें च्वं का जिके, अले न्याना हे मानि का। का सा थौंयात आः झीसं थुलि नै सय्‌के का खला। थन क्वय् थ्यंक खने दु मखु ला? क्वय् थ्यंक खने दु नि? द्वःछि का। थ्व क्वय् थ्यंक खने दु हला। अय्‌जूगुलिं आः हजारयात झीसं चाहिँ द्वः धकाः धाइ अथवा द्वल। थ्व द्वल धकाः धाःगुयात झीसं ल नम्वासे द्वः धकाः धाइ। अले द्वः, ग्वःगु द्वलय् धायेबलय् थ्व छगू जक द्वः जूगुलिं, अले न्हापांगु द्वः जुल, अय्‌जूगुलिं द्वःछि धकाः धाल। आः 2000यात झीसं छु धायेमाल? थथे धाये थें 2000। 3000यात छु धायेमाल? 3000। 4000यात छु धायेमाल? 4000। 5000यात छु धायेमाल? 5000। 6000यात छु धायेमाल? 6000। मखु ला, 6000। 7000यात छु धायेमाल? 7000। 8000यात छु धायेमाल? 8000। 9000यात छु धायेमाल? 9000। 10,000यात छु धायेमाल ले धकाः धायेबलय् 10,000यात छु धायेमाल? 10,000यात छु धायेमाल ले? 10,000यात, 10यात झीसं सानं धकाः मधासे 10यात मेगु छगू 10 धकाः नं धाइ का, 10। 10 मखु, 10 धइगु ताहाकः नवाइ, व छि व जि धइगु जुल, 10, 10 जक। 10यात 10 धकाः नं धाइ, व छगू जिं च्वय् त्वःफित का। 10यात 10, ह्रस्व 10 धकाः नं धाइ। अय्‌जूगुलिं 10यात, 10,000यात छु धायेमाल? 10,000, 10,000। सानं द्वः धकाः धाःसां नं मपाः ला मखु, अय्‌सां नं उकियात 10,000 धकाः धायेगु यानाच्वन। हला। अले 10,000, 10,000लं दसं आः थ्व 1000 थ्यन कि हजारं चाहिँ 1001 धायेमाल कि छु धायेमाल? 1010। 1001 धायेत 1010, मखु ला? 1002 धायेत 1080। 1003 धायेत 1030। 1004 धायेत 1040। 1005 धायेत 1050। 1006 धायेत 1006। अथे 1037 धायेमाल धाःसा 1035। 1055 धायेमाल धाःसा 1055। 1069 धकाः धायेमाःसा 1069। 1079 धकाः धायेमाःसा छु धाइ, 1070, मखु ला? 1079 धायेमाल कि 1070। 1099 धकाः धायेमाल कि 1090। अले 1100 धकाः धायेमाल धाःसा 1100 धायेगु चाहिँ निगू कथं धाइ। छगू 1100, 1100 नं धाइसा मेगु 1100, 1100। अय्‌जूगुलिं व 10 धइगु गु आखः वःगु दु नि, व धइगु 100 हे ग्वःगु दु ले धायेबलय् 11गू दु। 11गू 100 दुगु जूगुलिं 1100, मखु ला, अथे धकाः धायेगु। अय्‌जूगुलिं 10यात सानं नं धाइ, 10 नं धाइ, अले उकियात मेगु कथं यंकेबलय् 10 धकाः नं धायेगु। आः व चाहिँ जिं धाये ल्वःमंगु, छकः लुमंका बियाच्वना, छिकपिन्सं च्वयादिसँ। आः थौंयात थुलि हे जक निं धाये, अले कन्हय् चाहिँ 10-20 हजार यो भचा भचा खँ कने। अले थुलि धाये धुंकाः जिं स्वयेबलय् नेपाल लिपि सिधइगु जुल। आः थ्व धुंकाः छु यायेगु ले? जिं होमवर्क बिया हे, व होमवर्क छकः यानादिसँ। आःयात छिकपिन्सं छु यानादिसँ? थौंयात होमवर्क चाहिँ छिकपिनिगु छु धाःसा, 1 निसें 100 तक, 10 निसें 100 तक, 10, 9, 3, 4, 5, 6, 9, 8, 9, 7, 30, 32, 33, 34, 35, 36, 39, 38, 39, 27, 20, 29, 23, 24, 25, 26, 29, 28, 29, 37, 30, 32, अय् यानाः 99, 100 तक छिकपिन्सं च्वया हयादिसँ। च्वयाः थ्व होमवर्क यानादिसँ। अले जिं न्हाचः धयाथें जिगु टाइमलाइनय् तयादिसँ। आः रुबिन शाक्यया भिडियो छिकपिन्सं स्वयेगु ल्वःमंकादी मते। मेगु आः छिकपिनि तसकं नचा नचापिं मस्तय्सं थौंकन्हय् छुं हे यानाच्वंगु मदु धयागु खःसा अजय देसार भाजु, यङ पिकासो धयागु छगू व फेसबुक पेज नं दु। अजय देसार भाजुया फेसबुक पेजं छिकपिन्सं मस्तय्त किपा च्वयेगु स्यनीगु, च्वकिपा अथे धयागु आर्ट स्यनीगु व स्यनाच्वंगु दु, व क्यनादिसँ। मेगु धयागु, अले हइँचा खुतात्या इलय् जिमि सुनिता डंगोल छिकपिनिगु न्ह्यःने रञ्जना लिपि स्यनेत वइतिनि। अले व सिबें न्ह्यः अथे बागः 45गू मिनेट जिं म्ये हालेत वयेमानि। गुलि तक म्ये हाले फइ खः, सलं गुलि तक ग्वाहालि याइ खः मस्यू। छिकपिन्त न्ह्याथासं थौं नं म्ये न्यंके, अले थौं चाहिँ छु धाःसा इनाप वःगु कथं म्ये छपु निपु प्यपु न्यापु न्यंकेगु कुतः याये। थुलि हे धाये, थौंयात उजं बियादिसँ। सुभाय्, ज्वजलपा, जय मांभाय्। सुभाय्।